तुसें पता होना चाहिदा, सरकारी नौकरी गुजरात च कोई आउटसाइडर नहीं ले सकदा। थुआढ़े अंदर 371 लगी होऐ, साढ़ी ब्रेक कीती, एह् फुर्ती ऐ, सारी बकवास ऐ। हून में इं'दे खिलाफ बोला दा हा, ठोकी ओड़ेआ ना। पर इन्ना आसान ऐ कि कुसै दे खिलाफ बोलना ते तुसें अंदर करी ओड़ना? इक मिनट, बोलो, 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 थुआढ़े चैनल लब्भी जा ते गल्ल करेओ। बोलो स्हेई। नहीं, इत्थै बड्डे बड्डे चैनल ने, तुस दिक्खने जम्मू दे कुछ जेह्ड़े बड़े बोलदे आलदे, ओह् आपूं गै आखना शुरू स्टार्ट करदे, "जय श्री राम।" कोई बोलदा, "सनातन धर्म की जय।" कोई सैकुलरिज्म आह्ला कम्म नहीं रेह्दा। थुआढ़ा कम्म ही नहीं ऐ, थुआढ़ा कम्म ऐ सारें गी सुनना। बट एह्दे डरने की जरूरत नहीं, अगर बंदा 2 दिन जेल लाई बी आवे तां। तुसी करो, करो, ये मैं नानी चेता नहीं आ, मिगी पुच्छेआ। आयुष्मान टोटल फ्रॉड ऐ। मैं विदाउट आयुष्मान लोकें दा फ्री इलाज कराना। तुसें गी तो आखने पवा दा। 231 डाक्टर डिसमिस कीते मैं, जां वापस आओ, नौकरी करो, जां गेट आउट। ओह्दी जगह नए बच्चे लगाए। एह् नमूने होंदे नहीं किट्ठे कीते दुनिया च। ऐसे ऐसे लोक बी एमएलए बनी जंदे जिनेंगी दुनिया दा कक्ख बी नहीं पता होंदा, पिंड दा नहीं पता, ग्रां छड्डी, एमपी गी नहीं पता कि मैं सनाना चांह्दा जनाब गी, फुल फार्म दा नहीं पता लगदा कि मनरेगा दा 2.5 दी फुल फार्म केह् ऐ, पुच्छेओ कदें। पीएमजीएसवाई दी फुल फार्म केह् ऐ? ऐसे लोक साढ़े लीडर न इत्थूं दे। ओह् लद्दाख आह्ले गे ते उ'नेंगी तुसीं चीनी बनाई ओड़े, बंदा अंदर ठोकी ओड़े। केह्, एह् होआ दा केह् ऐ भाई? इत्थै इक मिनिस्टर ने बनाइयै भेजी दी, पूरी ट्रांसफर करियै भेजियां, ट्रांसफर करियै गेइयां उप्पर, ओह् सारियां कैंसल होई, होई दी ट्रांसफर। ते मिगी सनाओ, एह् केह्? सिगरट पींदे, स्टाइल कि'यां पींदे? कोई एक्टर, दुआनी दे एक्टर, दो दो पैसे दे एक्टर, जेह्ड़े सारे सिगरट पीयै ते लोकें गी धुएं कड्ढी कड्ढी दसदे, कत्ल करदे फिल्म च, मारदे कुसै गी, फिर शराब पीयै, फिर मीटिंग होआ दी, शराब आ दी, मिगी सनाओ, एह्दे पर असर कु'दै जा? Young generation. 70 lakh दी बोतल शराब दी बी ऐ। किन्नी परानी ऐ? 200 साल परानी ऐ। किन्नी ऐ? 400 साल परानी ऐ। मतलब, शराब पर किन्ना बधिया कम्म चल रहा ऐ जी। हून चिट्टा म्हल्ला खाली होई गेआ। मतलब, केह् होआ? यूथ मरी गेआ। This is position. और इत्थै कोई जूं नहीं रिंगा दी ऐ। जूं नहीं रिंगा। इत्थै बड्डे बड्डे घरें दे मुड़े मरी गे, बड्डे बड्डे घरें दे, जेह्ड़े टॉप टॉप दी पोस्टर्स पर न। बिल्कुल। मेरे हवाले कर देओ सरकार, स्टेट। मैं कल्ला बंदा, मिगी कोई चिंता, मैं बना लगे जेह्ड़े बनाए। मेरे हवाले करै, ओनली फॉर 3 मंथ। अगर इत्थै नशा लब्भी जा, इत्थै इलाज नहीं होऐ, इत्थै ट्रीटमेंट नहीं मिले। अगर 2047 दी अस गल्ल करचै, तां 22 साल बाद दी गल्ल होई, 20-22 साल बाद। 47 तक अगर एह् रेही गे ना, इस देश दे केई पीस होए दे होने ते दुनिया भुक्खी होनी। एह् लाइट जेह्ड़ी ऐ, लाइट थल्ले बैठे दे, बिजली नहीं होनी, सड़कां नहीं होनियां, कुछ नहीं होना, सब खत्म होई जाना। और स्मार्ट सिटी बनी ऐ, शक्ल दिक्खी, इ'यां लगदा यूक्रेन पर हमला नहीं होआ, साढ़े पर होए दा। जल शक्ति, घर घर नलका, पानी चला दबो दब, पानी नहीं, कुतै शराब ही चलनी ऐ, होर कक्ख नहीं चलना। 80 करोड़ आदमी इ'नें बीपीएल करी ओड़ेआ। बिलो पावर्टी लाइन दा मतलब ऐ गरीबी रेखा दे थल्ले, मतलब नुक्करा बैठे दा थल्ले, थल्ले, बिल्कुल थल्ले, गरीब कोला होर गरीब, ओह्दे कोला बी थल्ले। एह् बनाया हिंदुस्तान, एह् बनेआ ना। चौधरी साहब, थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया, तुसें असेंगी बहुत कीमती टाइम असेंगी दित्ता। अगर मैं शुरुआत करां, जि'यां कि मैं पढ़ा दा हा थुआढ़े बारे कि तुसें अपनी जेह्ड़ी राजनीति ऐ, ओह् छात्र राजनीति हा शुरू कीती ऐ, उसी बहुत टाइम होई दा उसनी चीजें, लेकिन अज्ज बी छात्र राजनीति ऐ जेह्ड़ी ओह् होंदी ऐ। थुआढ़े टाइम दी जेह्ड़ी छात्र राजनीति ही ते अज्ज दी जेह्ड़ी छात्र राजनीति ऐ, ओह्दा किन्ना फर्क ऐ? बड़ा फर्क ऐ, बहुत फर्क ऐ। पैह्ले जो कुछ बी हा, पर्सनली करने पौंदा। अजकल सारा थ्रू नेट, जी। इंटरनेट और सारा मैक्सिमम इ'यां होई गेदा। पैह्ले तो स्टूडेंट जेह्ड़े हे अस सारे लोक, जेह्ड़ियां चाही दियां दकानां होंदियां हियां, कैफेटेरिया होंदे हे उसलै, उस जमाने च बड़ा होंदा हा। जी। उं'दे जगह डिस्कशनां होंदियां हियां। और फिर कालेज दे अंदर डिस्कशन, जलसे, जुलूस। और मैं याद ऐ कि मैं तो 78 च, किन्नी, 78, 79, 80, जिन्ने चिर मैं ग्रेजुएशन नहीं कीती, मैं ते स्ट्रगल बड़ी कीती, स्ट्रगल एज ए स्टूडेंट। जी, जी। और अस ऐसे स्टूडेंट हे कि अस स्टूडेंट दी ते लड़ाई लड़दे हे, बाहर कोई लेबर दी होए, कोई इंडस्ट्रियलिस्ट दी होए, इंडस्ट्रियल वर्कर होए, जी। चाहे कोई, समझ लो कि कोई भी मसला बने, मसला बने, जी। शैह्र दा होए जां शैह्र दे अंदर होए। जी। ते क्या उस टाइम बी, अज्ज दी राजनीति, अस छात्र राजनीति दिक्खने, तां ओह्दे च बड़ा ज़्यादा नेशनल पॉलिटिक्स दा बी इन्वाल्वमेंट होंदा, बड़ा इन्फ्लुएंस होंदा। अगर अस दिल्ली यूनिवर्सिटी दा एग्जांपल लैचै, तां जेह्ड़े स्टार्स न, बॉलीवुड एक्टर्स न, ओह् बी आंदे प्रमोट करने। क्या एह्दे कन्नै केह् नुकसान होआ दा साढ़ी भारत दी राजनीति च? दिक्खो, सारें कोला इंपॉर्टेंट ऐ कि दो त्रै गल्लां बड़ियां खतरनाक होई गेइयां। इक ते जेह्ड़ा संस्कार ऐ, जिसी अस कल्चर गलाने आं, ओह्दे कोला सारा गै सिस्टम परें उठी गेदा ऐ। अज्ज फैमिली दे अंदर गै इन्नी माड़ी हालत होई गेदी ऐ कि चार टब्बर दे जने ना, ओह् बी किट्ठे होइयै रुट्टी निं खा दे हैन। जी। अगर खा दे बी हैन ते उ'नें चारें अलग-अलग मोबाइल लेदा ऐ। जी। मतलब हालात जेह्ड़े न, ओह् जेह्ड़े उ'नें, एक्टरें गी लेआओ, कुसै गी लेआओ, हालात एह्दा फायदा लैना चाहिदा ऐ। हां जी, बिल्कुल। और मॉडर्नाइज बी होना चाहिदा, लेकिन अपनी लैगेसी जेह्ड़ी ऐ, अपना पिछला जेह्ड़ा सिस्टम ऐ, उसी बी कन्नै लेई चलो। जी। और दोए जिसलै तुस कन्नै लेइयै चलगे, फिर एह्दे च फायदा ऐ। जी। अदरवाइज में समझना, जी, बहुत ज़्यादा नुकसान ऐ। वन साइडेड कोई बी चीज़ अच्छी निं ऐ, चाहे परानी गै गल्ल करी लैचै, ते पराना सब कुछ चलना, हून में निं समझदा। जी। पराना और नमां दोए किट्ठे चलना जरूरी ऐ। जी। पैह्ले ते साढ़े लोक राशन बी, तुसें याद होना, ते ग्रां दे रौह्ने आह्ले सत्तेआं दे, जी, तुसें याद होना कि पैह्ले जिसलै अस फसल रखदे हे घर, ते उन्ने तगर मुक्कन नेईं दिंदे जिन्ने चिर दूई नेईं आंदी। जी। उसी दोनें पराने और नमें लेइयै चलदे, ताकि घरै दा गुजारा ठीक चलै, जिसी कोल आखदे न। जी। कोल खोह्लने, जि'यां अज्ज पंडोले बने दे न, कोह् बने दा, हां जी, हां जी। लोहे दे बने दे न। जी, जिसदा पेड़ू आखदे साढ़े रामनगर आह्ली साइड। साढ़े मिट्टी दे कच्चे फर्श मकान दे अंदर लिप्पे दे होंदे हे साढ़ी मां, साढ़ा, और ओह् उसलै ओह्दी थल्ले आह्ली ओह्दी चपनी खोह्लदे हे, जी, अदरवाइज उसलै खोह्लदे हे जिसलै हालात घर दे बड़े गंभीर बनी जंदे हे। ओके। यार, ओह् उसी रिजर्व बैंक आखी लैओ, जी, रिजर्व बैंक ऑफ इंडिया। जी। एह् अज्ज ऐसा वक्त ऐ कि इ'नें बगैर हालात तो चपनी पुट्टी ओड़ी। नेईं ते कदें, बिल्कुल। और ओह् आखरी समें होंदा हा कि घर कोई बमार होई गेआ जां कोई हालात ऐसे बनी गे कि हून असेंगी मजबूरी ऐ, एह् असेंगी पुट्टने, कोल खोह्लियै दाने कड्ढने पौने न। जी। पर जि'यां कि में, सॉरी, तुसेंगी कट्टा ना, जि'यां कि, पर जेह्की अज्ज साढ़ी भारत सरकार ऐ, ओह् एह् आखदी कि क्योंकि अज्ज दी डेट च राशन बी थ्होआ दा लोकें, अगर, और इ'नें मनरेगा दा नाम बी चेंज कीता, जी राम जी बी करी ओड़ेआ। उ'नें आखा दे कि असें इक कन्नै कन्नै अस एह् बी देआ ने, एह् बी सुविधां देआ ने बिलो पावर्टी लाइन गी, कन्नै कन्नै संस्कृति आस्तै बी साढ़ी सरकार इस बेल्लै बहुत ज़्यादा दावे करदी ऐ, और ओह् करा दे बी हैन कम्म। जि'यां कि श्राइन बोर्ड दी अगर अ'ऊं गल्ल करां, तां हून इत्थै इक इंटरनेशनल म्यूजियम बनने आह्ला ऐ, रोपवे दा इक मुद्दा ऐ। तां इस चीज़ दे रिलेटेड अगर संस्कृति गी लेइयै अगर तुस अपना कोई अनुभव शेयर करो कि पिछले 20 साल च किस डायरेक्शन च कम्म होआ दा हा भारत सरकार दा, ते हून केह् ओह्दे, केह् तुस चेंज दिक्खने एज अ लीडर इक? दिक्खो, जेह्ड़ा इसलै में समझना, अगर तुस वैष्णो देवी दी गल्ल करी लै, माता रानी दी गल्ल करदे, जी, जिसी तुस डेवलपमेंट आखा दे ओ, डिस्ट्रक्शन होआ दी ऐ, प्हाड़ टोटली डैमेज करी दित्ता ऐ। तुसें पता होना चाहिदा इन्वायरमेंट पर सारा कितना बुरा असर पवा दा। इक रस्ते दे दो रस्ते, त्रै रस्ते, फिरी रस्तें गी, फिरी सड़कां, फिर सड़कें च रोपवे, फिरी जेह्ड़ियां कारां चलनियां। जी। और जेह्ड़े लोक उत्थै कम्म करा दे, उं'दा केह् इंतजाम ऐ, बाई the वे? जी। पिट्ठू आह्लें दा केह् इंतजाम ऐ, पालकी आह्लें दा केह् इंतजाम ऐ, जी, घोड़े आह्लें दा केह् इंतजाम ऐ, जी, जेह्ड़े लोक चुक्कियै लोकें गी यात्रा करांदे, जेह्ड़े सैकड़ें सालें दी यात्रा करा दे लोक, ओह् खज्जल करी ओड़े इ'नें लोकें। में निं समझदा, gondola is not important, this is foolishness। इक बारी गंडोला जिसलै वैष्णो माता कोला उप्पर लेता ऐ ना, हाथी मत्थे पर, तो ओह् टुट्टी गेआ होग थल्ले, ओह् सारा प्हाड़ गै थल्ले डिग्गी पेआ। Who is responsible for this? Vaishno Devi दे प्हाड़ इन्ने स्ट्रांग न, इन्ने मजबूत प्हाड़ न, त्रिकुटा जेह्ड़े प्हाड़ न, जी, जी। ओह् इन्ने ल्हाई दित्ते गे न, इन्ने डैमेज होआ दे न। में निं समझदा कि एह् कोई ज़्यादा देर तक टिकन देनगे। इ'नेंगी एहसास ही निं ऐ यात्रा होंदी केह् ऐ। जी। एह् कोई डेवलपमेंट निं ऐ। तुस आखगे कि मॉडर्नाइज, केह् मॉडर्नाइज करना ऐ ना? किस चीज? वैष्णो देवी इन्नी बड्डी आस्था ऐ, तुसेंगी पता होना चाहिदा कि पूरे मुल्क दे अंदर इक्कै जगह जिसी वैष्णो माता आखने आं। वैष्णो दे नांऽ पर वेजिटेरियन होटल खु'ल्ली गे, वैष्णो ढाबे खु'ल्ली गे, वैष्णो रोटी दा नाम आई गेआ, ओह् ड्यू टू वैष्णो माता। वैष्णो माता, जी। तो अगर उं'दे नांऽ उं'दा, और इक्कै माता ऐ पूरे देश दे अंदर, जी, जेह्ड़ी वैष्णो ऐ। जी। बाकी सारियें गी कुछ ना कुछ चढ़दा ऐ, मीट दी शक्ल च, ओह्दे मछली दी शक्ल ओह्दी शक्ल च चढ़दा गै चढ़दा ऐ। जी, जी। तो सवाल एह् ऐ कि इन्ना इक इंपार्टेंट, और अगर आफ्टर, जी, ओह्दे तुस यात्रा उं'दी लेई लैओ, साढ़े थल्ले साउथ इंडिया दी यात्रा, अगर उस यात्रा दे बाद इक दूई यात्रा ऐ जेह्ड़ी साढ़ी एह् यात्रा ऐ, ओह्दी इन्नी इंपार्टेंट यात्रा ऐ, 24/7 ऐ। और एह् मिगी दस्सो तुस, कोई ऐसी धर्म, कोई ऐसा माता रानी, कोई ऐसा भगवान नहीं ऐ जेह्ड़ा भगवान रातीं सलांदे नहीं हैन। जी। This is the only, जी, पैह्ली जगह ऐ, ओह् बी जदूं दे इ'नें लोकें दे हत्थ कब्जा आए दा, इसे पैसे चक्कर न सारे। अच्छा। I am sorry for that। जी। उसी मशीन बना लेआ पैसे। माता रानी गी सौन नहीं देगे तुसी। शर्म दी गल्ल ऐ, किन्ने साल होए माता रानी गी सुत्ते दे। What is this nonsense? अगर तुस मसूस करदे कि माता रानी ऐ, जी, ते माता रानी ने सोना नहीं। जी। 24/7 तुस जगाई रखगे। जी, हैं? बिल्कुल। बिच कोई टाइम नहीं छोड़गे, कोई 2-4 घैंटे सोने दा। बालाजी साढ़े कोला ज्यादा यात्रा ऐ। जी। में जेह्दी 100 दी गल्ल करां। हां जी, हां जी। और बालाजी दी यात्रा जेह्ड़ी ऐ, ओह् बी रातीं सौंदे न ते सवेरे कुआड़ खोलदे न, फिर उ'नेंगी चुक्कियै उद्धर लेंदे न, फिर उ'नें सवेरे किट्ठे मलांदे न उ'नेंगी। बिल्कुल। जी, कामाख्या मंदिर च बी ऐ कि उत्थै बी, में आखना, चीजां। कोई ऐसा मंदर नहीं है, कोई ऐसा गुरुद्वारा नहीं है, कोई ऐसी जगह नहीं है, पर जिंदे देवी देवते सलांदे नहीं हैन। एह् ऐसे लोक न जेह्ड़ा माता रानी दा में काल करी ओड़े दा, इ'यां काल करी ओड़े दा। ओह्दे सामने माता रानी दे, तुसें पता, जित्थै माता रानी दी मेन गुफा ऐ, जित्थों अस पैह्लें जंदे रेह् आं, उस गुफा दे कन्नै इक कमरा जेहा हा, जेह्ड़ा त्रोड़ी त्रोड़ियै होर बी बनाई दित्ता। उत्थै महाराजा रणवीर सिंह साहब दा फोटो लग्गे दा होंदा हा, दाढ़ी आह्ला, एह् फोटो, एह् फर्स्ट आ जेहा। महाराजा, जेह्ड़ा गाना आंदा ऐ, "जुग जुग जिए जम्मू दे राजेआ", ओह् केह्ड़ा राजा हा? महाराजा रणवीर सिंह। रणवीर सिंह, ओके। जिन्हां अपने कोश चा जिसलै इं'दे कन्नै, बारीदारें कन्नै मिले, ते बारीदारें गी गलाया, भी आखदे, "साढ़े कोला बड़ी मुश्कल कन्नै अस नराते टपाने आं, साढ़े कोल जोत जगाने गी इन्नी ताकत निं ऐ।" जिन्हां यात्रा शुरू कीती, बारीदारें दी गल्ल करां। जी, जी। जेह्ड़े अज्ज बारीदारें दा सारा हिस्सा इ'नें खाद्धा, बारीदार खज्जल करी ओड़े, उं'दे बच्चे खज्जल करी ओड़े। उं'दे आस्तै यूनिवर्सिटी जगह कोई निं ऐ, कैह्दे आस्तै खोह्ल्ली यूनिवर्सिटी? बिल्कुल। उं'दे आस्तै हॉस्पिटल नारायणा दे अंदर कोई फ्री कक्ख निं ऐ। जी। उं'दे आस्तै हून मैडिकल कालेज खोह्लेआ ते कुछ निं, उल्टा बकवास नमां ड्रामा कीता ना। तो गलाने दा मकसद एह् ऐ, ओह् महाराजा साहब ने उं'दी जिसलै गल्ल सुनी, तो उ'नें जेह्ड़ा धर्म ट्रस्ट बनाए दा हा, उस ट्रस्ट दे अंदर उ'नें नोट कीता और उसी चालू कीता कि उ'नें 24/7 जोत जलग। ओह् कुत्थों जलदी रेही? महाराजा रणवीर सिंह साहब दे, उं'दे चा, उं'दे पैसे कन्नै। तो अज्ज ओह् उं'दा फोटो बी चुक्की ओड़ेआ। जी। सारे एह् केह् करना चांह्दे न? और दूसरा नंबर, वैष्णो माता दी अगर तुस गल्ल करो, ते वैष्णो माता जो में जानना, तुस जानदे ओ, खलके बंदे गी केह् पता भाई? बिल्कुल। जिंदी माता रानी उप्पर तुस भेडू चढ़दा, ओह् चढ़दा, फलाना चढ़दा, ओह् उसी केह् पता ऐ कि एह् माता रानी दा एह् नेचर केह् ऐ? अज्ज तुसें पंडत बी उत्थों दा, जेह्ड़ा बेचारे लोकल पंडत हे, बिल्कुल, में बी ओह्, में उत्थै दिक्खेआ इक दिन पंडत बी बाह्र दा बैठे दा, हैड बनाए दा। What this nonsense? बड़ी ज्यादती होआ दी ऐ। और एह् गंडोला निं ऐ, एह् सारी डेवलपमेंट निं होंदी। जी। इसी गलांदे कि कुसी एडजस्ट करना ऐ, कुसी बेनिफिट देना ऐ। बट एह् अगर चीजां इन्ना कमर्शियल होई दियां, उद्धर आवाज़ बी उठदी ऐ। थुआढ़ी सरकार दे टाइम जेल्लै कांग्रेस दा जेल्लै चीजां रेहियां, जां उस टाइम केह् म्हौल हा कि चीजां बधियां निं अग्गें, जां फिर मतलब एह् इकदम स्टार्ट होई गेआ, जां जे 87 च जेल्लै एह् केह्ड़ी चीज बधी ऐ भाई? किसी आखना गंडोला बधाया कोई? गंडोला डैमेज करा दी ऐ, प्हाड़ डैमेज करा दी ऐ। गंडोला डेवलपमेंट नहीं है, this is very clear. Gondola is not development, जी, जी, और डिस्ट्रक्शन है। और जेह्ड़े लोक, मजदूरें गी सोने दी जगह नहीं है उप्पर। बिल्कुल। हैं? बिल्कुल। इक जगह नहीं है कुतै उ'नेंगी सोने आस्तै, बाह्र बैठे ठोडे मारदे न उ'नेंगी। जी। This is position. जि'नें यात्रा शुरू कीती, जेह्ड़े चुक्की लेंदे न, और चुक्की लेई बी लत्तां बी दबांदे न। जी। क्या ओह् बी पुछदे न कि थके तो नहीं? ओह् उसी पुछदे बेचारे गी, यात्रु गी, जिसी चुक्के दा। सवाल एह् ऐ कि इन्ना अच्छा कल्चर, और फिर 70%, 70% मुसलमान यात्रा करा दे न, फॉर your information. पैह्ली जगह ऐ हिंदुस्तान दे अंदर, दुनिया दे अंदर, जित्थै मुसलमान 70% हिंदू यात्रियें गी चुक्कियै ते दर्शन करवा दे न। ते सवाल एह्, भाईचारा किन्ना? अज्ज तक कोई ऐसा अटैक, कोई ऐसी चीज इस यात्रा च कदें नहीं होई। इन्नी पॉपुलेशन उत्थै जेह्ड़े इल्जाम लांदे। और दूआ नंबर, इन्ना बड़ा हून अगर कोई हादसा होया होग ते इंदी एडमिनिस्ट्रेशन दी बजह नै कोई कंजक्शन होई होग, यात्रा गलत छोड़ी दित्ती होग, ओह् उद्धर जि'यां पिछले बारी होया, हां जी। इस किस्म दा होया। इस करियै में गलाना चाह्न्नां कि यात्रा दा सारें कोला ज्यादा अगर बेनिफिट कुसै गी देना चाहिदा, ओह् बारीदारें गी देना चाहिदा। जी। और दूआ नंबर, जेह्ड़े पिट्ठू पालकी घोड़े आह्ले न, जी। जेह्ड़े उत्थूं दे लोकल लोक न, जी। उ'नेंगी एडजस्ट करना चाहिदा हा ते यूनिवर्सिटी च, मैडिकल कालेज च, फिर ओह्दे च आप तुस हैरान होगे, में देवीगढ़ गेआ, I was MP that time, एह्दे माता रानी दे पिच्छे देवीगढ़ ऐ, जित्थों देवीगढ़, में गेआ, पैदल गेआ, बड़ा पैदल, फिर में सड़क बनाई, अजकल सड़क आते। पैदल गेआ ते में सारे बच्चियां बैठी दियां, बड़े साढ़े बच्चे बड़े स्मार्ट, उत्थै जाएओ तुस दिक्खेओ, जी। खूबसूरत बच्चे न साढ़े। में बच्चे पुच्छेआ, में, "बेटा, आप किन्नी पढ़दे हो तुस?" हां जी। "ऐ, में नहीं पढ़दी।" फिर उद्धर बड्डी कुड़ी पुच्छेआ, "में नहीं पढ़दी।" उद्धर बड्डी पुच्छेआ, जिन्नियां कुड़ियां उत्थै बैठी दियां, ते फिर में आइयै ते उसलै जेह्ड़ा इत्थै सीईओ हे, में, "तुस यूनिवर्सिटियां बना दे ओ, इत्थै जिंदी बारीदारें दे बच्चे नहीं पढ़ा दे, जी। उं'दे आस्तै केह् करा दे तुस? केह् इंतजाम ऐ थुआढ़ा?" और में आइयै उं'दा इंतजाम कुछ, में गलाना चाह्न्नां कि जि'नेंगी बेनिफिट मिलना, नेईं मिलेआ। जी। और जेह्ड़ा यात्रा सुंदर, और दूआ नंबर जेह्ड़ा इ'नें नमां कम्म कीता, मैडिकल कालेज खोह्लेआ। जी। मैडिकल कालेज गी क्लोज करी दित्ता, बंद करी दित्ता, डैफर करी दित्ता। What this nonsense? और बच्चें गी अलग-अलग कालेजें च भेजी दित्ता। जी। मतलब एह् ऐ कि इस कालेज, हून ओह् ते उ'नेंगी ते मिली गै गेई ना सीट। जी। इत्थै मिली, उत्थै मिली, इद्धर जगह मिली, लेकिन मैडिकल कालेज क्यों क्लोज कीता? What this? एह् केह् मतलब ऐ? ते जिसलै मैडिकल कालेज खोह्लेआ तुसें, ते ओह्दे तुसें मैडिकल कालेज च एह् थोह्ड़ा लिखे दा होंदा भी केह्ड़ी जाति पढ़ग ते केह्ड़े पढ़ग। हां, अगर ओह् माइनारिटी दा ऐ, अगर केह्ड़ी माइनारिटी दा ऐ, जी। ओह्दे क्लियर करना पौंदा। ओह् पैह्लें डिक्लेयर करना पौंदा, जि'यां बत्तराल ऐ, हां जी। एह्दियां पैह्लियां सीट जेह्ड़ियां ना, माइनारिटी च ऐ। जी, माइनारिटी, हिंदू माइनारिटी ऐ। ओके। हां, एह्दे लिखे दा ऐ। जी, जी। कि, बट एह् जि'यां कि एह् बी आखदे कि विपक्ष एह् बी आखदा कि, जां मतलब कोई अपोजिशन लोक एह् बी आखदे कि जेह्ड़ा एह् मुद्दा हा कालेज दा, एह् सैल्फ क्रिएटेड हा, फिर सैल्फ चैक्क होंदे एह् चीजां कि लोकें च किन्ना जोश ऐ। क्या एह् चीजां सच्च होंदियां? पॉलिटिकली बी मोटिवेटेड बहुत ज्यादा ने चीजां, और किन्नी डीप मोटिवेटेड ने? गल्ल एह् ऐ कि शायद तुसें पॉलिटिक्स दा पता नहीं ऐ। पॉलिटिकली कोई चीज माड़ी नहीं होंदी। Politics is not a bad thing. Politics आनी चाहिदी, समझ होनी चाहिदी। जी। अगर पॉलिटिकली एह् चीजां होइयां, पॉलिटिकली तां होइयां, तां अच्छी गल्ल ऐ। ते पॉलिटिकल दा मतलब केह् ऐ? To lead the people dark to light. Right. एह् ऐ पॉलिटिक्स। अगर तुस लाइट चा डार्क च लेंदे ओ, जी। This is not politics, this is nonsense. जी। और एह् वैसे बी बच्चें गी अजकल सारे समाज च नॉलेज ऐ, इक बिल्कुल। आदत होई गेदी, "ओ यार, पॉलिटिक्स करा ना तूं, एह् साढ़े नै पॉलिटिक्स नहीं कर।" बेसिकली पॉलिटिक्स दा जेह्ड़ी तुसें पैह्लें गल्ल कीती ऐ कि स्टूडेंट लाइफ च असेंगी पता ऐ भी पॉलिटिक्स कि'यां ऐ। We visit the each and नुक्कड़ नुक्कड़, घर घर, घराट घराट, इक इक जगह स्टूडेंट कन्नै स्ट्रगल कीती। जी। स्टूडेंट दे बस फेयर जेह्ड़ा अद्धा कराया में कराया हा जी। उस जमाने च। ते इस लेई गलाना चाह्न्नां कि एह् सारियां चीजां जेह्ड़ियां ना, पॉलिटिकली अच्छी गल्ल ऐ, पॉलिटिकली होऐ, लेकिन पॉलिटिक्स आए ते स्हेई। एह् केह्ड़ी पॉलिटिक्स ऐ? एह् केह्ड़ी पॉलिटिक्स ऐ कि तुस मैडिकल कालेज जेल्लै लोकें गी दित्ता, जी। ओह्दे च, ओह् ते that is fact, ji. Medical college. ओह्दे बाद इंटरव्यू होएआ, जी। That is fact. फिर इंटरव्यू च लोक ओह्दे च डिफरेंट डिफरेंट कास्ट्स दे, डिफरेंट डिफरेंट मजहब दे लोक बिच आए, आए। जी। तुसें कुत्थै लिखे दा हा भी एह् निं आना चाहिदा, एह् निं आना चाहिदा? जी। बाद च तुसें गी बकवास करने दी केह् लोड़ पेई कुसै गी? उल्टियां फालतू गल्लां करनियां, भी तुसें लड़ाना चांह्दे ओ? एह् इन्ने कमीने होई गेदे न, जी। तुसें में सनां, स्टूडेंट गी स्टूडेंट निं रौह्न देआ दे। स्टूडेंट गी शेड्यूल कास्ट बनाई ओड़ेआ, स्टूडेंट गी बैकवर्ड बनाई ओड़ेआ, स्टूडेंट गी शेड्यूल ट्राइब बनाई ओड़ेआ, स्टूडेंट गी बैकवर्ड बनाई ओड़ेआ, स्टूडेंट गी फारवर्ड बनाई ओड़ेआ, स्टूडेंट गी यूजीसी च केह् कीता ऐ ना, बाय the वे, केह्, what this nonsense? Student गी ते यार इक ते बख्शो, हां जी। उसी बी निं बख्शेआ ना। बाकी लोक ते डिवाइड कीते, मजहब रंग दित्ता, एह् केह् ऐ? जी। एह् बाय the वे केह् ऐ? इस करी में गलाना चाह्न्नां, एह् सारा जो बी होआ दा ऐ, एह् मुल्क दे घाटे आस्तै होआ दा। मुल्क गी ते कोई फायदा नहीं है, नो प्रॉफिट। जी, बिल्कुल। This is very clear. बिल्कुल। अस दिखदे हैं, साढ़े टाटा पर अस निक्के होंदे सरकारी स्कूलें दे बंदे आं सारे, हां जी, पैह्लें होंदे ही हे। जी। टाट पर बैठे आं, असें पता नहीं ऐ साढ़े कन्नै कौन बैठे दा। एह् कदी सवाल ही नहीं पैदा होया, कौन बैठे दा, केह्ड़ा मजहब बैठे दा, केह्ड़ा धर्म बैठे दा। जिसलै कि पैह्ली गल्ल करना, अज्ज तो 50 साल पैह्ले दी गल्ल करना, जी। जिसलै कि गल्ल ओह् लोक गलांदे पिच्छे बड़ा खलार हा, में समझना बिल्कुल नहीं हा। साढ़े टाट पर साढ़े टीचर केह् करदे हे? अज्ज टीचरें च बी फर्क ऐ। वेरी कोई 10, 15, 20% टीचर रेह्दे न जेह्ड़े बच्चें कन्नै बिल्कुल ईमानदारी कन्नै, प्रेम कन्नै उसी ओह्दे संस्कार डेवलप करदे न। अजकल केह् होई गेदा कि सिर्फ पढ़ाना ऐ जां नेईं पढ़ाना ऐ, जी। बाकी कोई गल्ल नहीं ऐ। जी। जेह्ड़ी सवेरे प्रेयर होंदी ही, क्या होंदी ही कि ओह्दा मतलब केह् होंदा? भगवान दा नांऽ लेइयै शुरू करचै। जी। जित्थै बी ऐ। क्वेश्चन एह् ऐ, अज्ज टीचर जेह्ड़ा ऐ, अज्ज नोट करगे तुसी, उं'दी हालत एह् होई गेई ऐ कि पढ़ाना, नेईं पढ़ाना इक गल्ल, ओह्दे बाद संस्कार आह्ले पासै कोई गल्ल निं ऐ। जी। ओह्दा नुकसान सारा, सारा, में तुसें सनां कि अस निक्के हे ते स्कूल च साढ़े इक टैंकी होंदी ही पानी दी, बड़ी बड्डी टैंकी। मेरा स्कूल ऐ सैंट्रल स्कूल कठुआ, जित्थै में पढ़दा रेहा। तो सैंट्रल स्कूल इस करियै निं, सैंट्रल स्कूल दूआ केंद्र विद्यालय। केंद्र विद्यालय, नो, अच्छा। सैंट्रल सतमीं तक स्कूल सी, सैंट्रल स्कूल आखदे हे। अच्छा। ओह्दा नांऽ सैंट्रल स्कूल हा। जिसलै में लोकें गी सनांदा रेहा, में कुत्थै पढ़ना, सैंट्रल स्कूल, लोक सोचदे, "भाई, केह्ड़े स्कूल पढ़दे?" मिगी उसलै निं पता भी केह्ड़ा स्कूल दी गल्ल करा दे। ते ओह् सैंट्रल स्कूल च टैंकी पानी दी, सवेरे मास्टर जेह्ड़े बच्चे नेईं ना न्हाई आए दे होंदे, में रियली दिक्खे दा कि ओह् मास्टर साबन लेई नुहालदे होंदे हे। है वक्त ऐ, में नुहालदे दिक्खे, हैं? अस ते रब्ब दी दया नै सवेरे न्हाए, सानूं आदत ऐ, घरै आह्लें सख्ती कन्नै ऐसा बनाए दा। हून ते ओह् पासिबल ही निं ऐ कि अस उस्सै दो बारी बी न्हाई सकने आं। हां जी। ते एह् इक कल्चर ऐ, फैमिली ने डवैलप कीते दा। जी। तो ओह् मास्टर कौन हे? नोहाला दे। जी। कपड़े निकले, उ'नें कपड़े खोलने, बिल्कुल, उ'नें बड़ा लगाव होंदा हा पैह्लें। उ'नें रड़ाना, जी। चीकां मारनियां, जी। उ'नें उसी टैंकी थल्ले थोड़ना, ते लाइफबाय होंदा हा ते उ'नें नोहालना। जी। में दिक्खे दा केईं बारी। हां जी, हां जी। जी, जेह्का थुआढ़ा कार्यकाल रेहा ओह्दा, एज अ हैल्थ मिनिस्टर तुसें इत्थै कम्म कीता, जम्मू कश्मीर च बड़ी अवाज उठदी कि जम्मू कन्नै म्हेशा ओह् होंदा जी, बायस्ड ऐ, जम्मू कन्नै कश्मीर सैंट्रिक पालिसीज होंदियां। हून जम्मू स्टेट दी बी अवाज उट्ठा दी ऐ। जेल्लै तुस इद्धर मिनिस्टर हे, दो टर्म तुसें इत्थै रेह्, अलग-अलग सरकारें कन्नै रेह्, तां उस टाइम तुसें एह् चीज एक्सपीरियंस कीती, और कीती तां तुसें इसी कि'यां, इसी एज अ चैलेंज कि'यां एह्दे पर कम्म कीता? में ते कदी परवाह निं कीती कुसै दी। में, you know better, में जेह्ड़े डाक्टर इत्थों सऊदी अरेबिया चली गेदे हे, कुछ कश्मीर दे हे, कुछ लोक हिंदुस्तान दे डिफरेंट इंस्टीट्यूशनें चली गेदे डाक्टर, इत्थै जेह्ड़े नौकर हे। जी। में उ'नेंगी इक चिट्ठी पाई, दूई पाई, त्री डिसमिस करी दित्ता। 231 डाक्टर डिसमिस कीते में, जां बापस आओ, नौकरी करो, जां गेट आउट। और ओह्दी जगह नए बच्चे लगाए। ओके। असीं कोई एह्दे च, कनून च बड़ियां गल्लां लिखी दियां होंदियां, तुस इस्तेमाल करो तां। तो थुआढ़े च किन्नी will ऐ, थुआढ़े च किन्नी कैपेसिटी ऐ, थुआढ़ा नजरिया केह् ऐ, थुआढ़ी सोच केह् ऐ, विजन केह् ऐ? जे थुआढ़े अंदर है कुछ निं ऐ, तुस आखदे जि'यां हून केईं बनी गेदे न, एह् नमूने होंदे नी किट्ठे कीते दुनिया च। जी। ऐसे ऐसे लोक बी एमएलए बनी जंदे जि'नेंगी दुनिया दा कक्ख बी निं पता होंदा, जि'नेंगी एह् बी निं पता, जे पिंड दा निं पता, ग्रां छड्डी, एमपी गी निं पता कि में सनाना चाह्न्नां जनाब गी, जी। जि'नेंगी केईं बारी बी फुल फार्म दा निं पता लगदा कि मनरेगा दा टाई दी फुल फार्म केह् ऐ, पुच्छेओ कदें। जी। पीएमजीएसवाई दी फुल फार्म केह् ऐ? हां जी। ऐसे लोक साढ़े लीडर न इत्थूं दे, लगातार दो-दो, तिन्न-तिन्न बारी। एह् सारे मजहबी और धर्म और धोखाबाजी और झूठ दा पंडोरे न इसलै, इसलै हालत बनी गेदी ऐ। साढ़ी मिनिस्ट्री दी गल्ल करदे ओ, असें उ'ऐ पैसे, उन्ने पैसें च जेह्ड़ा बजट हा, अज्ज ते बड़े पैसे न, हां जी। अज्ज ते करोड़ां करोड़ां गिनदे न, अरबां अरबां गिनदे न। जिसलै लक्खें च हे ते लोकें गी सुख दित्ता। जी। एमरजेंसी च असें क्लियर कीते दा, कोई एमरजेंसी च साढ़ा पेशेंट I गेआ, साढ़ा सुपरिटेंडेंट साहब, ओह् जिम्मेवार न ओह्दे, और कुसै बी हॉस्पिटल दे अंदर उसी एह् निं पुच्छेआ, उसी पर्ची निं पकड़ाई जाएगी भी जा दोआई लेई आ। जी। उसी उसलै एह् निं आखेआ जा, "तुस खून लेआ, अपना खून दे।" ओह् एह् ऐ कि सारी एमरजेंसी हॉस्पिटल उसी चुक्कग। जी। ओह्दे बाद जिसलै नार्मल होइयै, ठीक होइयै, उप्पर चली जा, वार्ड च चली जाग, फिर ओह् रूटीन च कम्म चलग। लेकिन एमरजेंसी च कुसै दे बच्चे गी, ओह्दी माऊ आस्तै ओह् दौड़ां लांदा र'वै, जी। कोई मां अपने बच्चे आस्तै समान खरीददी र'वै, फिर समान चोरी होंदा र'वै, अद्धा लगदा र'वै। बिल्कुल। एह् सवा, एह् ते में, तुसें पता, जी, जी, जी। मिगी सारी समझ ऐ। डाक्टर सारे कम्म करना चांह्दे, करवाने आह्ला चाहिदा ना। जी, जी। तुसी, बट, मतलब, वर्दी बी, जी। नेम प्लेट बी, डेजिग्नेट कीता सारें गी। और जिन्नी प्रमोशनां में कीतियां, कुसै ने निं कीतियां। जी। ते कम्म लैना ते कुसै प्रमोट बी करने पौंदा। बिल्कुल, बिल्कुल। बेनिफिट बी देने पौंदे। जी, जी, में ते बिल्कुल। इन्ने तकर हा, में इन्ने ते में हार्ड अलाउंस इंदा डिक्लेयर करा दा हा। लेकिन मेरा टाइम ही, में जदूं मिनिस्टर बनना ना, अग्ग लग्गी जंदी केइयें गी। जी। में पैह्ली बारी 12 म्हीने च 14 च ढाई ओड़ेआ ना मी। जी। ते दिल्ली इलैक्शन लड़ना जी, इन्नी जित्तना जी, इसी लड़ाओ। हां जी। जिसलै उत्थै गेआ ते दो बारी रेहा, त्री बारी मेरी टिकट खोह्ल्ली। जी। मेरे कन्नै ते इ'यै होंदा रेहा। हां जी। और उसदे बाद बापस आया, फिर में मिनिस्टर बनेआ। थुआढ़े एम्स, जी। दो एम्स, इक हा एह्दा। हां जी। दो एम्स आस्तै पूरी कोशश करी, नड्डा साहब कन्नै सारें ने गल्ल करियै, अच्छा। डिक्लेयर कराइयै, दूआ डिक्लेयर कराया। एह्, और पंज मैडिकल कालेज उसलै कराए। जी। फिर इं'दे पैसे सैंक्शन कराए। जी। 2000 करोड़ रपेआ इक दा एम्स दा कराया, 2000 करोड़ जगह में डिक्लेयर कराइयां। इक अवंतीपुरा कश्मीर दी, मिगी पता कश्मीर च फ्लड आग, कश्मीर कदें बी डुब्बी सकदा ऐ। जी। हैं? जेह्ड़ी कंढे टुटदे। आहो। ओह्दे आस्तै जिसलै में फारेस्ट मिनिस्टर बनेआ, ते में जेह्ड़ी ओह् बुल्लर लेक ऐ, ओह्दा में प्लान कीता भी कदी बी ओह्दी मिट्टी कढानी ही। जी। उस बुल्लर लेक खत्म होई चुकी दी ऐ, ओह् उच्ची होई गेदी ऐ ते दरेआ थल्ले होई गेदा। थल्ले होई, जी। ते जिसलै दरेआ तक ओह्दे तगर पुजदी ऐ, ते ओह् कंढे टुटी जंदे, इस्सै करी फ्लड होआ दो बारी। ओके। ते में ओह्दा पूरा प्लान करियै, इन्ना टाप दा प्लान कीते दा, ओह्दे आस्तै बी अवंतीपुरा इस करी रक्खेआ कि अवंतीपुरा उच्ची जगह, अवंतीपुरा इक, जी। राजा हा साढ़ा। जी। ओह् ओह्दे एरिये च, हां जी, ओह् जगह जित्थै बदाम शदाम होंदे उस इलाके च, जी। उस जगह दे अंदर असें मैडिकल कालेज दी जगह में कराई। दूई में इत्थै कराई बी, ओह् मिगी इस करियै समझ ही कि में इक बारी जापान दे लोक आए मेरे कोल, उ'नें दिक्खेआ इक बड़ा अच्छा हैल्थ मिनिस्टर ऐ, ते उं'दे कन्नै मेरी गल्लबात होई। उ'नें सनाया कि असें 700 हॉस्पिटल ऐसे रक्खे दे न, 700, जेह्ड़े सारे समुंदर दे थल्ले न। जिन्ने मर्जी भुंचाल, बड्डा भुंचाल जिस दिन आई जाग, ते सारे ओह्दे अंदर, समुंदर थल्ले भुंचाल निं आंदा। ते अस इक मिंट च उत्थै अपना इलाका बाढ़ी सकने आं। क्या बात। एह् पोजीशन ऐ। ते असेंगी ओह् सोच कन्नै में उं'दी डिस्कशन च फिर अवंतीपुरा आह्ला उच्चा रक्खेआ, ताकि कश्मीर अंदर ते उं'दा हॉस्पिटल निं डुब्बै। इ'यै दूई गल्ल जम्मू दा, एह् जेह्ड़ा विजयपुरा आह्ला, एह् जगह मिगी पता, इत्थै छड़ा अड्डा हा बदमाशी दा, लुटेरी दा, चोर दा, और जगह इन्नी बर्बाद जगह ही। उत्थै केई, तुस दिक्खो कि होंदे नी, एटीएम दी मशीनां लोकें चोरी चुक्कियै लेई आंदी दियां, उत्थै अड्डा, उत्थै कोई पुलिस नेईं जाई सकदी। ते में आखेआ, इक कन्नै बैटर प्लेस, एयरपोर्ट नजदीक, रेलवे नजदीक, और दूआ नंबर शैह्र नजदीक, डाक्टर गी फैसिलिटी चाहिदी होंदी ऐ। बिल्कुल। फिर दूआ नंबर, में जेह्ड़े उसी जेह्ड़ा बनाया, ओह्दा रक्खेआ। अज्ज दिक्खी लैओ, रब्ब दी दया ऐ, इन्नी बधिया बिल्डिंग बनी ऐ, सारा उस जमाने दा कीता प्लान ऐ। और दूआ नंबर, अज्ज डाक्टर नेईं आने दे कोल, डाक्टर नेईं आने दा कारण ऐ कि इक ते अमाउंट, एह् केह् करा दे, कंट्रैक्चुअल लगाने दी कोशश करा। ओ यार, हॉस्पिटल बना देओ। बिल्कुल। इक कोई पीएचई मैह्कमा ऐ, ओह् निं, तुसीं ओह् बी बर्बाद करी ओड़ेआ तुसीं, कंट्रैक्चुअल लाई लाई। हैं, इस करियै कोई बी नौकरी एटलीस्ट हॉस्पिटल दी कन्नै कन्नै, इ'यै जान कन्नै खेलने दी गल्ल ऐ। बिल्कुल। कुसै दी जान कन्नै खेलने दी गल्ल ऐ। बिल्कुल। और जब तक एह् समझ मिनिस्टरें गी ते सारे लोकें गी निं होऐ, कुछ निं होई सकदा। असें, साढ़े अंदर समझ ऐ, असें मुसीबतां दिक्खी दियां, असें बचपन च दिक्खी दियां, अपने मां कन्नै, अपने नाने कन्नै, केइयें लोकें कन्नै अस इत्थै हॉस्पिटल आए दे, अस जो कुछ दिक्खे दा, उसी दुरुस्त कीता, उसी ठीक कीता, और जो साढ़े कोला होर बनदा हा, उसी बनाने दी कोशश कीती। और जिंदे कोला कम्म लैना, उं'दी पूरी सपोर्ट कीती। गलाने दा मकसद एह् ऐ कि एह् सारियां चीजां तां ही तुस ठीक करी सकदे ओ, थुआढ़े अंदर कैपेसिटी चाहिदी, दम चाहिदा। तुस उं'दे कोला पैसे मंगगे, रिश्वत खागे, तुस उं'दी फेवर लैगे, ते फिर भाई साहब तुस इंसाफ नेईं करी सकदे। जी, अजकल लेकिन जेह्ड़े युवा, जि'यां में शुरू कीता हा राजनीति उप्परा, अज्ज जि'यां अस आखने दम रक्खना, ओह् रक्खना, लेकिन इक अनएम्प्लॉयमेंट बी बड़ा बड्डा मुद्दा ऐ इत्थै जम्मू कश्मीर च। अज्ज इक युवा यूनिवर्सिटी च पढ़ा दा बी ऐ, साढ़ी यूनिवर्सिटी च रिसोर्स निं उस स्हाब दे क्रिएट करी पा दे कि ओह् अपना स्किल डेवलपमेंट करी पान। स्किल डेवलपमेंट दे बड़े कोर्स चले, पर एह् कि'यां फिर अगर एह् कंसिस्टेंट कोई फेलियर ऐ, पैह्लें सारें कोला इंपॉर्टेंट ऐ कि जम्मू कश्मीर दा स्टेट सैक्टर दा ब्रेक होना। जेह्ड़ी साढ़ियां इत्थों स्टेट टुट्टनी, 370 टुट्टनी, एह् फुर्ती ऐ, सारी बकवास ऐ। एह्दे कन्नै लोकें दी जमीन, लोकें दी नौकरी कोई नेईं लेई सकदा। फॉर वेरी क्लियर, हां जी, यस, कोई नेईं लेई सकदा। जिसलै तुसीं नौकरी, फिर तुसें 371 गुजरात लाई दी ऐ, महाराष्ट्र लाई दी ऐ, तुसें पता होना चाहिदा, सरकारी नौकरी गुजरात च कोई आउटसाइडर नेईं लेई सकदा। बिल्कुल। थुआढ़े अंदर 371 लग्गी होऐ, साढ़ी ब्रेक कीती, ब्रेक कीती, केह् दित्ता, केह् मॉडल केह् बनेआ भाई दी? केह् मॉडल ऐ? बेरोजगारी बधी, इन्नी बधी, इन्नी स्पीड कन्नै बधी, तुस सोची बी निं सकदे। और इसलै सारे मैक्सिमम हॉस्पिटल, मैक्सिमम स्कूल, कुछ ते स्कूल ते क्लोज होई गे केई, जी। बड़े स्कूल क्लोज होई। और ऐसे जेह्ड़े मैह्कमे न, जेह्ड़े बड़े इंपॉर्टेंट मैह्कमे न, जी। जेह्दे पर कंप्रोमाइज निं ऐ, सारे तकरीबन तकरीबन खत्म होंदे जा दे। कुछ ने बेची ओड़े, बिजली ने देई दित्ती प्राइवेट लोकें गी। जी। ओह् उ'नें दब्बियै लोकें गी ला दे न लुग्गा। लोकें दी ऐसी तैसी होई गेई ऐ, हैं? इत्थै फ्री वैलफेयर स्टेट he, this was the welfare state। लोकें दे बेनिफिट आस्तै स्टेट ही, जे फ्री एजुकेशन ही, फ्री इलाज हा। अज्ज सारी चीजां झूठा कम्म ऐ। आयुष्मान टोटल फ्राड ऐ। आयुष्मान दा मतलब केह् ऐ? तुस कुसै गी, में गलाना, में विदाउट आयुष्मान लोकें दा फ्री इलाज कराना, तुसें गी तो आखने पवा दा। तुस इक बारी आर्डर करो कि कोई बी पेशेंट हॉस्पिटल आएगा, ओह्दा फ्री इलाज होएगा। मिगी सनाओ, अमीर गरीब च डिवीजन करना केह् मतलब ऐ? बमार बमार ऐ। बिल्कुल। कोई बी बमार ऐ। बिल्कुल, बिल्कुल। उसी बी तुसी कैटेगराइज करदे ओ। जी, जी, तुसी स्टूडेंट गी कैटेगराइज करदे ओ। एह् केह् मतलब ऐ थुआढ़ा? मिगी समझ निं आ दी। What they want? करना केह् चांह्दे ने? केह् साबत करना चांह्दे ने? क्या एह् जम्मू सैपरेट स्टेट दी जेह्ड़ी डिमांड होंदी ऐ, ओह् बी, ओह्दा उप्पर तुस केह् सोचने? मतलब, होनी चाहिदी? कि'यां होआ दा इस बेल्लै? बड़ा मुद्दा गर्म ऐ इस चीज उप्पर। गल्ल एह् ऐ, हिंदुस्तान दियां स्टेटां बनियां, बना दियां। हां जी। और पैह्ली स्टेट ऐ जिस स्टेट गी यूटी च खड़ा कीता। क्यों? जी। बेनिफिट केह् होआ? पैह्ले एह्दे पर आओ। फिर दूआ नंबर, लद्दाख आह्ले गे ते उ'नेंगी तुसीं चीनी बनाई ओड़ेआ, बंदा अंदर ठोकी ओड़ेआ। केह् एह् होआ दा, केह् ऐ भाई? बिल्कुल। है, जम्मू और लद्दाख वाकई सफरर था, नो डाउट। बिल्कुल। लेकिन सवाल है कि तुसीं इ'नेंगी, तुसीं स्टेट, यूपी किन्ने करोड़ें दी स्टेट ऐ? बिल्कुल। हैं? 22 करोड़, 23 करोड़। सीएम दी हिम्मत है कि लोकें गी मिल सकदा? नेईं। अगर डेवलपमेंट नेईं होई ऐ ते जिन्नियां बड्डियां स्टेटां न, ओह् सारियां गरक न, भुक्खियां मरा दियां न। Small state, reachable, राइट। जिसलै डिस्ट्रिक्ट खोले, 10 जम्मू च जिले बनाए, जी। 10 कश्मीर दे बने, 10 जिलें दे अंदर डीसी नजदीक होई गे। डीसी पैह्ले, डीसी कठुआ मुकदा नहीं, हून उं'दे कोल थोह्ड़े थोह्ड़े इलाके घटे, घटे, अप्रोच होई। इस करियै कोई बुरी गल्ल नहीं, कोई चीज बी अगर बनदी ऐ, जी। कोई बी बनदी ऐ, जी। नुकसान कोई नहीं ऐ, कोई नुकसान नहीं। जी, बिल्कुल जी। जम्मू कश्मीर दी ब्यूरोक्रेसी उप्पर बी गल्ल आंदी कि जदूं दी यूटी बनी दी जां पैह्ले दा इं'दा ब्यूरोक्रेसी ते पॉलिटिक्स दा इक बड़ा टसल वार रौंह्दी ऐ। एह्दे ओह्दा उप्पर असली कारण ऐ जिसलै मेन लोकें दी ट्रांसफरां गौरमेंट दे हत्थ नहीं ऐ ते गौरमेंट कुछ नहीं ऐ, जीरो ऐ। जेह्ड़ी मर्जी गौरमेंट होए, जो मर्जी बोली लैन, कुछ नहीं होंदा। पर मेरा कंट्रोल तां ऐ, मेरा डायरेक्टर मेरे कंट्रोल च नहीं ऐ, मेरा आईएएस ऑफिसर मेरे कंट्रोल च नहीं ऐ। तो आईएएस ऑफिसर दी मेहरबानी ऐ, तरस ऐ, रहम ऐ, अगर ओह् खा नहीं खा। ते जिन्हें ट्रांसफर करनी ते डरना ते ओह्दे कोल ऐ। पर इत्थै इक मिनिस्टर ने, जी। बनाइयै भेजी दी, पूरी ट्रांसफर करियै भेजियां, ट्रांसफर करियै गेइयां उप्पर, ओह् सारियां कैंसल होई। होई दी ट्रांसफर। हां जी, हां जी। में दिक्खेआ ऐ, फारस्ट दी गल्ल, बिल्कुल, करना। बिल्कुल, बिल्कुल। होई दियां बापस होई गेइयां। जी। तो मिगी सनाओ, एह् केह्? और एह् बड़ी बड्डी ज्यादती ऐ, डेमोक्रेसी दा कत्ल ऐ। But this is very clear. एह् चीज कुत्थां फ्लो? जी। लोकें वोट पाए। जी। केह्दे आस्तै? जिस सरकार गी पाए। ओह् सरकार अगर पावर, ओह् कम्म नहीं करी सकदी, जी। पावर च नहीं आई सकदी। उ'नें बिजली दे आस्तै आखेआ फ्री करने आस्तै, एह् इन्ने यूनिट, इन्ने प्लांटिंग, सब कुछ कीता। अज्ज मिगी दस्सो, होआ? कैं नहीं होई सकदा? नहीं, डेली वेजर पैह्ली कैबिनेट च सारे, ओह् डेली वेजरें पक्का करना, हां जी। होए? नहीं होई सके। जी। क्यों नहीं होई सके? उं'दे कोल है ही पल्ले कक्ख नहीं, पैसे कुत्थों देने? फिर कुत्थों करने? ओह् ते सारी चीजें दे उं'दे हत्थों बाहर निकली दियां। इस करियै एह् समझ लो, they are the passing the time, और लोकें दा टाइम जाया होआ दा। डेवलपमेंट खत्म होआ दी। में ओही चीज समझना कि जि'यां कि ब्यूरोक्रेसी ऐ, पॉलिटिशियन, आम आदमी गी जेह्ड़ी मार ऐ, ओह् ते मतलब, साढ़े इद्धर इक होर, साढ़े इद्धर एमएलए साहब आए दे हे जनप्रतिनिधि, उ'नें गल्ल आखी कि एमएलए दी बी सुनवाई नहीं होई पा दी ऐ ब्यूरोक्रेसी च जां डिपार्टमेंट च। मिगी सनाओ ना, एमएलए कैह्दे आस्तै बने दे न? जे सुनाई नहीं होंदी होआ दी, नहीं कानूनी होआ दी, नहीं होआ दा, ते क्या एमएलए बमार न? अस बी एमएलए रेह् आं, जी। अपोजिशन च एमएलए रेह् आं। जी। में कल्ला इक बारी कांग्रेस दे बारी च एमएलए। जी। हैं? हर्षदेव बी एमएलए रेह् होङन। हां जी, हां जी। ते एमएलए रेह् कोई असी? हां जी, हां जी, मेरे उं'दे सरकारां इंदियां होंदियां हा ना। जी, जी। क्या बनोदी ही साढ़ी? मन्नै नहीं। बिल्कुल, जी। अफसर नहीं मन्नै। कोई मजाक ऐ कि? मनाने दी तरीका होना चाहिदा। तुसें समझ होनी चाहिदी कि तुसें समझ है बी है नहीं, थुआढ़े राइट्स केह् न। बिल्कुल। जिसलै में पैह्ली बारी एमएलए बनेआ 96 च, ते में चिट्ठी लिखी, उसलै एसडीएम होंदा हा बसोली, एसडीएम साहब दी पोस्ट होंदी ही। तो असें चिट्ठी लिखी कि में आना, सारे ऑफिसर, और में मीटिंग लैनी ऐ, और एह् सारे मेरे उत्थै दरबार लग्गग। सारे ऑफिसर आखेआ, "भी कदी होया नहीं, कदी होया नहीं, पढ़ लो।" एसडीएम ने आखेआ, "भाई, जाने पौना, एह् कानूनी ऐ।" बिल्कुल, बिल्कुल। हून में दरबार लाए, बंद होई गे मेरे बाद, खत्म, क्लोज। हून जिसी पता ही नहीं होऐ भाई साहब, एह् थोड़ियां बलां थोड़ी किट्ठियां करनियां। बिल्कुल। और एह्दे कन्नै अस अग्गें बधचै, इक होर जम्मू दा बड़ा बड्डा मुद्दा ऐ इस बेल्लै ड्रग्स। इस बेल्लै तुसें ओह्दे उप्पर गल्ल बी बड़ी बारी कीती दी ऐ। एह् जेह्ड़ा तुसें आखी एह् गल्ल कि 2000 चिट्टे दा पता निं हा, ओह् ड्रग्स उप्पर सरकार केह् करै दी, ओह्दा बच्चें उप्पर, बच्चें गी तुस केह् गाइड करै दे? सर, सारा कसूर सरकार दा ऐ, एह्दे कोई कसूर नहीं। टोटल सरकार जिम्मेवार ऐ, चाहे गवर्नमेंट ऑफ इंडिया होए ते चाहे स्टेट होए, they are responsible for this. सारें कोला ईजी कमाई ऐ, सारें कोला ईजी बर्बादी ऐ, जिसी मर्जी बर्बाद कर लो। बम्ब बनाने दी लोड़ नहीं ऐ, बड़े एटम बम्ब बनाने दी लोड़ नहीं ऐ। जी। तुस कुसै मुल्क गी बर्बाद करना, उसी नशा देई ओड़ो। बिल्कुल। जापान ने चीन पर फीम कन्नै राज कीता, इन्ना हारा जापान हा, ओह्दी केह् औकात ही, एड्डे बड्डे चीन पर राज कीता। जी। चीन ने जदूं दा फीम छड्डेआ, जी। ओह्दे परे हटे, इनकलाब बी कीता। बिल्कुल। अज्ज चीन सारें कोला पावरफुल। सारें कोला पावरफुल। साढ़े मुल्क दे अंदर जित्थै नशा नेईं था, अज्ज नशा इन्ना ऐ। पैह्ले ठेके इन्ने खोह्ली ओड़े, बच्चें गी इन्नी खु'ल्ल ऐ, पार्टियां बेशर्मी आह्ला लेखा इसलै काकटेल होंदी ऐ हर घर, हर फैमिली च, हर ब्याह च। They are responsible. लोक उसी पैह्ले इ'यां इंजॉय आस्तै जंदे न, फिर आदत पौंदी, फिर स्टाइल बनदा यंग बच्चें दा, फिर नशा बधदा जंदा। सिगरट पींदे, स्टाइल कि'यां पींदे? कोई एक्टर, दुआनी दे एक्टर, दो दो पैसे दे एक्टर, जेह्ड़े सारे सिगरट पीयै ते लोकें गी धुएं कड्ढी कड्ढी दसदे, और फिरी कत्ल करदे फिल्म च, मारदे कुसै गी, फिरी शराब पीयै, फिर मीटिंग होआ दी, शराब आ दी, मिगी सनाओ, एह्दे पर असर कु'दै जा दा? Young generation. मां प्यो, जेह्ड़ा मां प्यो घर शराब पींदा ऐ, जेह्ड़ा घर सिगरट पींदा ऐ, जेह्ड़ा नशा करदा ऐ, एह् तुस कि'यां होई सकदा कि बच्चा छोटा जेहा, ओह् सोचदा, "मेरे प्यो कोला सुपीरियर कोई निं ऐ, अगर एह् शराब पींदा ऐ, एह्दे कोला बैटर चीज गै कोई निं ऐ।" इस करियै संस्कार कुसी गलांदे तुस? जी। केह्ड़े संस्कार होंदे? जे इन्ने लक्खां साल दी सोसाइटी चला दी ऐ, तो इ'नें थोड़ी चलाई ऐ। सोसाइटी दी इक सिस्टम ने चलाई ऐ, ओह्दे तरीकेकार ने चलाई ऐ। अगर 1569 साल चनैनी आह्ले राजे राज कीता, 52 पीढ़ियां, ते ओह् अगर करी सकदे कि हून 5 साल निं पुत्तरा टप्पा दा कोई। 5 साल मुश्कल होई जंदे न। 52 पीढ़ियां राज कीते ना, 72 पीढ़ियां भगवान राम ने कीता। अज्ज ओह्दे नांऽ पर ठुंडरे बजाई ओ तुसी, एह् करा दे तुस, उं'दे नांऽ पर इस्तेमाल करा दे ओ, लेकिन उं'दे आह्ले करतूत करो ना। उ'नें कुतै शराब ते निं पाई दित्ते, कोई सिगरट ते निं पीते उ'नें, नशा ते निं कीता। रावण ने कीता, पावर वाला, किन्ना स्ट्रांग हा, चार वेद जानदा, लेकिन नंगे धड़ंगे पैरों सब को भगवान राम तबाही करी रक्खी थी उस आदमी दी, तो बर्बाद करी रक्खी था उस आदमी, खानदान खत्म करी दित्ता। ते एह् बुराई जेह्ड़ी ऐ, एह् कुसै आस्तै अच्छी निं ऐ। अच्छी निं ऐ। साढ़े मुल्क च नशा इन्ना ऐ, कुड़ियां मोटरसाइकल फिरा दियां, चिट्टा लेइयै बंडा दियां, ऐसे ऐसे लोक न। कुड़ियें थार लेदी ऐ बंडा दियां, बंदे हून छड़ियै, हून माइनर बच्चे, छोटे बच्चे, उ'नेंगी इ'नें देई दित्ता ऐ। और छोटे बच्चें गी देने दा मतलब ऐ कि उं'दे पर केस बनदा ऐ, तो ओह् जल्दी छुड़की जंदा। जी, जी, जुवेनाइल। उसी नेईं रक्खी सकदे। इस करियै नशा जेह्ड़ा एह् कुतै होर चली जा। एह् हून तुसेंगी गौरमैंट गी पूरी प्लानिंग कन्नै और ईमानदारी, पर नशा आया कुत्थों? मिगी सनाओ, नशा आया कुत्थों? भेजेआ कु'न? केह्ड़ी जगह तो आ दा? पिच्छें जी, ओह्ड़ा, पिच्छें जी ज्हाज, जेह्ड़ा समुद्री बेड़ा पकड़ोया, ज्हाजै अडानी साहब दा, फिर पता निं लग्गा कि कुत्थै गेआ, केह् होआ, बापस गेआ, केह् बनेआ, केह् बनेआ उं'दा। बाई the वे, एह् इस किस्म दी हालत ऐ। जेह्ड़े लोक इन्ने नजदीक न सिस्टम दे, उ'नेंगी सारें गी पता ऐ कि सारें कोला जल्दी पैसा किट्ठा कैह्दे नै होंदा, किस चीज कन्नै असी ज्यादा करी सकने आं। और हिंदुस्तान दे अंदर साजिश चला दी बड़ी जबरदस्त, और थ्रू इ'नें पॉलिटिशियन दे, थ्रू इ'नें पॉलिटिशियन। पर इं'दा एंड मोटिव केह् ऐ फिर? अगर इन्नी चीजां, इन्ना पैसा किट्ठा करना पैह्ला पर्पस ऐ सारी पार्टियें दा, एंड पर्पस केह् ऐ इं'दा कि इ'नें देश के बारे केह् सोचदे? बेसिकली भाई साहब, इ'नेंगी पता ही नहीं है कि पैसा कोई चीज नहीं है। पैसा गुजारे आस्तै चाहिदा, पैसा इज्जत आस्तै चाहिदा, पैसा रुट्टी आस्तै चाहिदा। बच्चे अच्छे पढ़ी जान, अच्छी क्वालिफिकेशन मिली जा, अच्छा परिवार सुखी नै रुट्टी खा, उ'नेंगी सब्जी मिली जा, रुट्टी मिली जा। शराब दे आस्तै ने कोई, that is not compulsory कि तुसें शामीं शराब गै चाहिदी ऐ। शराब तुसें पता नहीं ऐ, हिंदुस्तान दे बड्डे बड्डे लोक किन्नी मैंह्गी शराब पींदे, तुस सोची बी नहीं सकदे। 70 लक्ख रपेऽ दी बोतल ऐ शराब दी, जेह्ड़े में तुसें सनाना चाह्न्नां, मेरे 70 लैख दी बोतल शराब दी बी ऐ। किन्नी परानी ऐ? 200 साल परानी ऐ। किन्नी ऐ? 400 साल परानी ऐ। मतलब, शराब पर किन्ना बधिया कम्म चल रेहा जी, हैं? और शराब हून चिट्टा बहुत बधिया। इन्ना शार्टकट कम्म ऐ, इन्ना शार्टकट कम्म ऐ। और में समझना, एह् ठीक नहीं होंदा आदमी दे। बिल्कुल। कोई ठीक नहीं होंदा। जेह्ड़े लोक जेलां च गेदे न, इक जेल दिक्खी में, में हून पिच्छें जेल च हा, जनाब सनाना। उत्थै जिस जगह में था, उस जगह जेह्ड़े बंदे अंदर कैदी हे, मिगी उं'दे कन्नै रक्खे दा हा, ओह् जेह्ड़े नशे आह्ले, ओह् सारे नशे दे कोई 3-3, 4-4 साल दे हे अंदर। उ'नें कोई नशा, ओह् होश आई दी उ'नेंगी, बिल्कुल ठीक होंदे, ना ही तुस बड़े टिच होए दे हो। सिर्फ कि'यां कि उस जेल च नशा नेईं, जिस जेल च नशा ही पुज्जी जाना ऐ, उ'नें नशेड़ियां कि'यां ठीक होना? ओह् जगह बधिया, ओह् में समझना एह् बधिया जगह। एह् जिन्ने बी रिहैब खोह्ले दे न, सारे खोह्ले दे न रिहैबिलिटेट करने आस्तै, में दिक्खेआ फेलियर ऐ, फ्लाप ऐ। ओह् मिगी जेह्ड़ी ऐ सामने आह्ली केह् ऐ ऐसी, अम्फले आह्ली, that is good. ओह् एसएसपी दा बड़ा कंट्रोल, बेस्ट। और उत्थै कोई नशा अंदर नहीं जंदा। उस बजह कन्नै बंदे ठीक होई गे। मिगी बंदे सना दे, "सर, अस नशा करदे ट्रक रेह् ओ, ते सानूं साढ़ी भैन फोन करना, सानूं पता नहीं भैन फोन करा दी। असें प्यार ही नहीं आना टब्बर कन्नै, फैमिली कन्नै। असें इत्थों नशा टपाना, पैह्लें आपूं खाना, सानूं नशा देना, असें नशा, ट्रक च नशा क्रॉस करदे रेह् आं, फट्टे दबाए दे, बिच पाए दे। केई बारी हून असें केई जगह फड़ोई गे ते इत्थै आई गे, केई बारी फड़ोई गे, छुड़की गे।" इक ग्रुप ऐ, गैंग ऐ, इक बड़ा बड्डा गैंग ऐ जेह्ड़ा नशा लेइयै इद्धर उद्धर करदा। हून ते इन्नी बुरी हालत होई ऐ कंट्री दी, मुल्कै दी, बच्चें दी। मेरा इक वार्ड नंबर 6 दा, मेरा इक सज्जन हा, मेरे कोल घर आए दा, आखदा, "चौधरी साहब, तुसें केह् सनां, म्हल्ला खाल्ली होई गेआ।" में, "केह् होआ?" आखदा, "यूथ मरी गेआ।" This is the position. और इत्थै कोई जूं नहीं रिंगा दी ऐ। जूं नहीं रिंगा। इत्थै बड्डे बड्डे घरें दे मुड़े मरी गे। बिल्कुल। बड्डे बड्डे घरें दे। जी, जी। जेह्ड़े टॉप टॉप दी पोस्टर्स पर न, पता ही नहीं वो पैसा कमाने लग्गे दे, टब्बर कुत्थै चली गेआ, खत्म होई गेआ, फिनिश। और एह् सारें कोला बड्डा सीरियस मसला ऐ। बिल्कुल। जी, nip the evil in the bud। जित्थों जमेआ नशा, उत्थै की नहीं बंद होआ दा? उत्थों क्यों नहीं स्टाप होआ दा? हैं, बार्डर इ'यां क्रॉस होई जंदे। उसलै मनमोहन सिंह साहब गी गलांदे, "इधर मिलिटेंट कैसे क्रॉस होता है?" मनमोहन सिंह साहब के पास, ऑनरेबल प्राइम मिनिस्टर के पास फौज है, बीएसएफ है, आर्मी है, पैरामिलिट्री है, फलान है, ढींग है, इतना और क्यों हो रहा है? हमें दो, हम देखेंगे क्या है। अज्ज सनाओ, जेह्ड़ा 2014 च जदूं में एमपी हा, लास्ट दिन दी गल्ल, लोकें इत्थै नांऽ नेईं सुने दा चिट्टे दा, नांऽ नेईं सुने दा। बिल्कुल। अज्ज जदूं दी एह् सरकार बनी दी ऐ, एह्कड़ी टुट्टी दी ऐ, स्टेट ब्रेक होई दी ऐ, स्टेट गी ना डाउनग्रेड कीते दा, उस दिन कोला लेइयै नशा, चोरी, चकारी, बदमाशी, इन्ना किश होई गेआ, तुस सोची बी निं सकदे। इन्नी बुरी हालत ऐ, इन्नी माड़ी हालत ऐ। अगर एह्दे पर असें सारे समाज किट्ठा निं, समाज कोई पेदा, इत्थै फलानी जगह बाबे दा जलसा ऐ, दूई जगह एह् समाज दा जलसा ऐ, अज्ज घर घर ढोलकियां बज्जने दा जलसा। भाई साहब, थुआढ़े बच्चे बर्बाद होई गे, थुआढ़ियां नौकरियां निं मिला दी, बच्चे खत्म होई गे, तुस, थुआढ़ी जनरेशन अग्गें नेईं रौह्नी, तुसें जिया दे कु'दे आस्तै, कु'दे आस्तै एह् कम्म चला दा सारा? एह् सारियां चीजां कंट्रोल करना गौरमैंट दा फेलियर ऐ, वैरी क्लीयर। देओ मेरे हवाले करै। जी। मेरे हवाले कर देओ सरकार, स्टेट। में कल्ला बंदा, मिगी कोई चीज, में बड़ा लगे बनाए, मेरे हवाले करै। ओनली फॉर 3 मंथ। अगर इत्थै नशा लब्भी जा और इत्थै इलाज निं होऐ, इत्थै ट्रीटमेंट निं मिले, सवाल एह् ऐ कि मिगी कुछ निं चाहिदा। बिल्कुल। में तनखाह् बी निं लैगा, में फ्री कम्म करने त्यार आं। एह् केह् मतलब ऐ? बिल्कुल। और जेह्ड़े कम्म करना चांह्दे न, ओह् बाह्र खज्जल होआ दे न। हैं? और मेरी वाइफ दा वोट नहीं है भाई साहब, जेह्ड़ी एमएलए रेही ऐ, जिसने वोट पान गई ना मिगी, अग्गें वोट नहीं। क्या बात करदे उसी? ते केह्ड़ी, एह् राहुल जी ने डिलीशन दी गल्ल हून कीती, में उस दिन सना दा हा। भी ये मैडम दा फोन नहीं है जेह्ड़ी, she was MLA Basohli. हां जी, हां जी। वोट कुत्थै गेआ? What is nonsense? ते केह् होया उप्पर ऐ? 4.5 लक्ख वोट में लेआ, में 40,000 दा जलसा करना, ते दूआ 4,000 दा जलसा करदा, ओह् बी मोदी साहब दी बजह नै। ते 40,000 हारदा, ते 4,000 जित्ती जंदा। क्या बात है? और कोई बंदा, सारे लोग नांऽ लैंदे, लाल सिंह होर होने चाहिदे, लाल सिंह होर होंदे ते साढ़ा बच्चा निं मरदा, लाल सिंह होंदे मेरी मां निं मरदी, लाल सिंह होंदे मेरा ट्रीटमेंट होंदा, मेरा इलाज होंदा। फिर लाल सिंह गी अगर सारे लोग इस तरीके नै दिखदे न, ते क्या लाल सिंह गी वोट निं पाए? एह् सारियां गल्लां समझने आह्लियां। एह् बड़ी मुश्कल दे दिन न, बड़े माड़े दिन इस लोकें पर चला दे, बड़े बुरे, और देश आस्तै खतरनाक। अगली जनरेशन कि'यां रौह्ग? में जनाब गी, अगर एह् नशे दे बाद नेक्स्ट जनरेशन, जी। फिर जी, तुस कुत्थै तुपगे बच्चे? मेरे इस पॉडकास्ट दा इक बड्डा रीजन एह् बी ऐ कि जेह्ड़ी जनरेशन ऐ, जेह्ड़ी 15 टू 25 साल दी ऐ, उं'दे आस्तै, क्योंकि हून जि'यां भारत सरकार ने विकसित 2047 दा नारा दित्ते दा ऐ, अगर 2047 दी अस गल्ल करचै, तां ओह् 22 साल बाद दी गल्ल होई, 20-22 साल बाद। 47 तक अगर रेही गे ना, इस देश दे केई पीस होए दे होने, ते दुनिया भुक्खी होनी। एह् लाइट जेह्ड़ी ऐ, लाइट थल्ले बैठे दे, बिजली निं होनी, सड़कां निं होनियां, कुछ निं होना, सब खत्म होई जाना। पर अगर एह् जेह्ड़ी थुआढ़ी स्मार्ट सिटी बनी ऐ, शक्ल दिक्खी? बिल्कुल है ही नहीं। असें कवर बी साढ़ी इ'यां लगदा यूक्रेन पर हमला नहीं होआ, साढ़े पर होए दा ऐ। दिक्खो इत्थै, जाओ, में औना जम्मू, समझ नहीं आंदी भी एह् केह्ड़ा इलाका होई गेआ। जी, असें बी कवर एह् केह् बनी ऐ? जी, असें बी कवर इट्टां लेआंदियां ना, भी सनाओ, जेह्ड़ी यूरोप ने उस जमाने इट्टां लाइयां, जिसलै प्रीमिक्स नहीं है, बिल्कुल। जिसलै लुक नहीं होंदी, पता होना चाहिदा हां जी, हां जी। उस जमाने इट्ट एह् लग्गी ही इट्ट, उसलै जरूरत ही उस जमाने, कुत्थै लग्गी? इंग्लैंड चली जाओ, डेवलप कंट्री उस जमाने चली जाओ, उत्थै लग्गी दियां ने। लेकिन हून जेह्ड़ियां उ'नें बी बनाइयां, एह्कड़ी निं बनाइयां, इ'नें हून बनाइयां उत्थूं दियां 500 साल परानियां, इत्थै 400 साल दियां हून लगे लान। इत्थै ला दे थुआढ़े सारे जगहें च रश इन्ना ऐ। तुस जम्मू आना, में आखना दुर्भाग्यपूर्ण ऐ। जम्मू दी गलियें च फिरना, इत्थै लाके च फिरना, बिल्कुल। कोई मेरे ख्याल स्कूटर चलने जोगी जगह नहीं रेही। बिल्कुल। एह् ते हालत ऐ। केह् डेवलपमेंट ऐ भाई दी? केह् कीता? केह् कीता भाई दी? कोई दस्सन ना, इ'यां फुर्तियां मारने, सारियां टनलां परानियां न, सारे केस पराने, सारे कुछ पराना, ठाने खाली होई गे, कोई भर्थी नहीं। 250, 250, 300, 300 ठाने दी तादाद ही, जाओ पता करो, कुतै 50 ऐ, कुतै 60 ऐ। और चौकियां जित्थै कोई 30-30, 50-50 बंदे होंदे हे, अज्ज उत्थै कोई 10 न, कुतै दो न, ओह् बी एसपीओ ते बीडीसी, जि'नें तनखाह् नहीं देनी, पैसे नहीं देने, जिंदा बेड़ा गर्क करियै रक्खे दा। एह्, this is position, एह् हालत ऐ। और आर्मी दी इन्नी माड़ी हालत करी ओड़ी, आर्मी सारी खत्म करी ओड़ी, इ'नें बनाई ओड़ेआ ओह् अग्निवीर। अग्निवीर। यू टेल मी, साढ़े लोकें दा शौक ही उतरी गेआ। में परसों इक साढ़े इत्थै परिवार चलदे हे, इनफैक्ट ब्याह् नौकरियें उप्पर होंदे हे, महाराज। शौक बड़ा, मोटरसाइकिल रखदा मुड़ा, इ'यां करदा। हून इ'नें छड़े मोटरसाइकिल खोते जागतें कोला। इत्थै ठाणे च जाओ, तवी च जाओ, रावी च जाओ, उत्थै इ'नें केह् कीते दा कि 10,000 मोटरसाइकिल सुट्टे दा उत्थै, सुट्टे दा। भाई, 10,000 बच्चे गी तुसें मोटरसाइकिल हीन कीता, खोही लेआ। बच्चा थुआढ़ा निं, अगर ओह्दे कोल काई नेईं ते कु'न बनाने? थुआढ़े इ'यां पोर्टल खु'लदा ही निं। हैं? थुआढ़े कोल बंदा बच्चा आंदा डोडे के उत्थों पिच्छों, गंधारी संसारी इश्तेहारी दा मोटरसाइकल लेइयै। जी। पुजदा कुतै किश्तवाड़। अच्छा, जी। केह् दिन? ओह्दा ट्राई दिन। ट्राई दिन। बसोहली बनी दा आंदा कुतै, लगा जी, ट्राई दिन। जी। ओह् इन्ने अट्ठे बनाइयै औंदा, उत्थै फेल होई जंदा। जी। जी। एह् केह् भाई? इनफैक्ट में हून जेह्ड़े जम्मू जेह्ड़ा रजिस्ट्रेशन करा दे गड्डियें दे, कमर्शियल लाइसेंस ऐ, ओह् सारा जम्मू करी ओड़ेआ। में सरकार चलानी ऐ, में आया बंदा मोटरसाइकिल आह्ला, मेरी पुलिस ने पकड़ेआ उसी, नेईं ऐ लाइसेंस। ओह्दा नांऽ नंबर नोट करो। मोटरसाइकिल ठीक चलांदा दिक्खेआ, ठीक चला दा हा जी, हेलमेट पाई सब। बनाओ कागज, उसी लिखी आओ ते दूए दिन ओह्दे घर लाइसेंस भेजो। एह् ना बनाए दा, एह्दे च पाओ, इत्थै कड्ढो, हां, हैं, तुस सुरंगां टनलां बनाई आओ लोकें दियां, मतलब हर कम्म च टनल, ते हार्ड कापी बी लैनी ते टनल बी कड्ढनी। जी। What the mean of that? Double कागज लग्गा दे लोकें दे। एग्जैक्टली। बच्चें पर इन्ना बुरा हाल ऐ। रेडियो बोलदा, हैं, रेडियो स्टेशन सुनो ना कदें। में गड्डी हून रेडियो सुनदे जन्ना होन्ना। जी। नौकरियां, फलानी नौकरी, ओह्दी इन्नी उम्र, इन्ना सब कुछ, ओह्दा 200 रपेआ तुसें जमा कराना, इन्नी फीस कटोनी, फिर बाद च लास्ट च बोलदे, "एह् कल गी एह् कोई जिम्मेवारी निं ऐ, अगर नेईं होऐ ते पैसे नेईं मिलने हैन।" हां जी। वाह! इ'यां थुआढ़े मोबाइल दी हालत ऐ कि तुसें पैसे कढाए, आंदा पिच्छों, भई तुसें कढाए ना, जां कोई होर कढाइयै लेई गेआ। भई जे थुआढ़े होर कढाए, फ्ही बैंकें गी रक्खे दा कैह्दे आस्तै? बंद करो सारे। लोकें दे घर पैसे निं रैह्न दिंदे, लोकें गी पैसे निं देन दिंदे। हैं, लोक अपना पैसा कमाइयै अपने कोल रक्खी निं सकदे, बैंक च पांदे ते बैंक च बी चोरी। जी, हां जी, हां जी। फिर बैंक पैसे मंगदा। जी। पैह्ले बैंक सूद दिंदा हा पैसे दे, हून खर्चा पौंदा। पैसे जमा कराने दा, पैसे कढाने दा खर्चा पौंदा। जी। एह् होआ ऐ। जी, में मन्नना, स्कैम बड़ा ज्यादा होआ दा। इक बैंक, इनफैक्ट जम्मू दा ही इक बैंक ऐसा बी कवर कीता हा, ओह् जि'नें लगभग 2000 करोड़ दा मेरे ख्याल च उ'नें उत्थै स्कैम होआ। अजें बी ओह् उद्धर कोई कार्रवाई निं ऐ, डिपाजिटर परेशान न, बैंक ते खु'ल्ले दे पर पूरे देश च निं निकला दे। हून चार बैंक न रेही गेदे, मुक्का दे सारे। मुक्का दे सारे। एह् एंड होआ दा, चार रेही गेदे। ओह् क्या, इक ओह् ऐ ICICI, इक ऐ रिजर्व बैंक ऑफ इंडिया, इक HDFC, HDFC ते और इक होर ऐ, चार बैंक न इसलै, बाकी आह्ला कुंडा होई गेदा, एंड ऐ हून। जी, जी। तुस सना दे हे, तुसें जेल जाना पेआ, उदों केह् वजह ही, तुस जेल क्यों गे? मतलब, तुसें किस में केई बारी गेआ, स्टूडेंट लाइफ च गेआ, स्टूडेंट स्ट्रगल च गेआ, बेरोजगारी स्ट्रगल च गेआ, कदी डैम आह्ले दी गेआ, कदी दूए दी गेआ, बड़ी स्ट्रगल कीती। हून इ'नें मिगी दोबारा बी दित्ता इस बारी बी। हून में इं'दे खिलाफ बोला दा हा। हां जी। रोकी ओड़ेआ ना। पर इन्ना आसान ऐ कि कुसै दे खिलाफ बोलना ते तुसें अंदर करी ओड़ना? इक मिनट, बोलो। बोलो, बोलो, थुआढ़ा एह् चैनल लब्भी जा ते गल्ल करेओ। बोलो स्हेई। नेईं, इत्थै बड्डे बड्डे चैनल न, तुस दिक्खने जम्मू दे कुछ जेह्ड़े बड़े बोलदे आलदे, हून उ'नें आपूं गै आखना शुरू स्टार्ट करदे, "जय श्री राम।" कोई बोलदा, "सनातन धर्म की जय", कोई एह् बोलदा। हून ओह् कोई सैकुलरिज्म आह्ला कम्म नेईं रेह्दा। थुआढ़ा कम्म ही निं ऐ, थुआढ़ा कम्म ऐ सारें गी सुनना। बट एह्दे च डरने दी केह् जरूरत ऐ निं, अगर बंदा 2 दिन जेल लाई बी आवै तां। तुस करो, करो। एह् में नानी चेता निं, मिगी पुच्छेओ। लेकिन सवाल ऐ, बंदे गी दम चाहिदा, बर्बाद ते होंदा ही ऐ। जी, जी। देखो सर, देश च लड़ाई लड़गे लोकें आस्तै, बिल्कुल। तुहानू तकलीफ ते होनी ऐ, बिल्कुल। क्योंकि मुल्क इस दशा चली दा, हून तुसें लड़ाई लड़नी पौनी। लड़ाई लड़गे, तुसें ओह्दा नुकसान होना, लेकिन अल्टीमेट लोकें गी फायदा ऐ। बिल्कुल, बिल्कुल। देखो, मेरा बी एह् मन्नना ऐ कि अल्टीमेट लोकें गी एंड जेह्ड़े साढ़े आम आदमी न, उ'नेंगी एह् फायदा होना चाहिदा। लोकें बी समझ। पर क्या जिन्नी लेडीज ने, बाई the वे, अगर एग्जांपल, वोट पाए, ते बच्चे कु'दे न? लेडीज दे बच्चे ना। जी। ओह् साढ़ी मावें भैनें दे बच्चे ना, जेह्ड़े बेरोजगार न इसलै। जी। हून लब्भा दा उ'नें घर, घर खाने पवा दे बेह्ले, खाने पवा, पोस्ट ग्रेजुएट, हां जी, हां जी। PhD, खाने पवा, उसलै जंदियां मोहरां लाइयां, मोहरां लाइयां। हून करांदियां गै निं। तुस ढोलकियां बजाने कन्नै कम्म निं चलना छड़ा, कम्म देने कन्नै कम्म चलना, कुसै गी रोजगार देओ। पर और सारें कोला बड्डा पुन्न केह् ऐ? रोजगार। रोजगार, बिल्कुल। कम्म। बिल्कुल। जे कोई जिसी कोई कम्म देई ओड़े ना, ओह्दे बड्डा पुन्न कोई निं ऐ। तुसी पुन्न करने बी ऐ, कम्म खोही लैओ ते प्रसाद बंडदे र'वो। जी, पर जि'यां एह् बोलदे, इ'यां इक धारणा होंदी कि देश दी सरकार ऐ जेह्ड़ी, ओह् लोकें गी पढ़ाना निं चांह्दी, एजुकेशन च निं इंप्रूव करना चांह्दी, ताकि एह् अनपढ़ रौह्न ते असेंगी वोट पाई ओड़न। एह् सच्चैं इस टाइप दी साइकोलॉजी बी रन, इ'यै चला दा ऐ? जिसलै घट्ट पढ़े लिखे लोक उप्पर बैठे दे होंदे, इ'यै चलदा ऐ। उ'नेंगी केह् पता, पढ़े आखदे इ'यां पुज्जी गे, एह् बी पुज्जी जाङन कुतै साढ़े आह्ले लेखा। हून क्वेश्चन एह् ऐ कि स्कूल पता किन्ने बंद होए हिंदुस्तान दे? इन थाउजेंड, थाउजेंड। थाउजेंड्स। यूपी च बी, इनफैक्ट, बहुत साढ़े 5-6 ज्हार दे ते साढ़े 700-800 ज्हार ते इत्थै चली गेआ। जी। मेरे अपने बसोहली दे, बनी दे, बिलावर दे, कठुए दे, हीरानगर दे, भद्रवाह, किश्तवाड़, डोडा, इं'दे सारे दे स्कूल ते क्लोज होंदे, क्लोज, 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 क्लोज। मर्ज करदे जा दे। ओह्दे नै मर्ज करदे। इक ते पैह्लें इत्थै रैह्बर तलीम स्कीम ही, ग्रां दे बच्चे गी उस अपने विदिन प्राइमरी स्कूल गी पढ़ाने आस्तै उसी मौका मिलदा हा। अज्ज क्लोज करी दित्ती। रैह्बर तलीम खत्म करी दित्ती, रैह्बर ज़राअत खत्म करी दित्ती, रैह्बर खेल खत्म करी दित्ती। छड़े कक्ख निं ना, कोई स्कीम निं ते ना स्कीम अग्गें बनाई। सारे सुनो, इंजीनियर, इक इंजीनियर कुत्थै लग्गे दा पीएचई दा? ओह्दे कोल कठुआ बी ऐ, है महाराज? हां जी। मतलब हीरानगर सब डिवीजन, ते दूआ ओह्दा सब डिवीजन कुत्थै ऐ? बनी। मिगी सनाओ, बनी, जे बनी ऐ ते हीरानगर खत्म ऐ। डिस्टेंस किन्ना ऐ? 100-150 किलोमीटर। 150 किलोमीटर बंदा इ'यां लाया ते बसोली एडब्ल्यूए निं। जी जी। एह् जल शक्ति। जी, तुसें लगदा कि घर घर नलका। बिल्कुल। नल। नल। पानी चला दबो दब। हां। ओह्दे पानी निं, कुतै शराब ही चलनी ऐ, होर कक्ख निं चलना। नेईं जी, जी, तुसें एह् लगदा ऐ कि साढ़े जेह्के लोक न, ओह् ज्यादा डरी दे? एह् ऐसा बा कुछ नेईं ऐ, जां फ्ही बोलना निं चांह्दे, केह् होआ दा फिर? साढ़े लोकें गी अजें पूरी समझ निं आ दी, लटोई जा दे रोज। रोज रोंदे, "मेरा एह् होई गेआ, मेरा एह् बनी गेआ, मेरा बर्बाद होई गेआ, में खत्म होई गेआ।" में जिमींदारें बांदरें खाई ओड़ेआ उप्परले लाकें। कोई बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सूर, बांदर बहुत ज्यादा। जीरो। नैशनल हाईवे, इसलिए नैशनल हाईवे ना कठुआ तो लेइयै नैशनल हाईवे इत्थे तगर पुज्जी गे, उं'दी रीच इत्थे तगर आई। हून टप्पना थल्लै, ते थल्लै आह्ली फसल उप्पर निं गेई। बिल्कुल। प्हाड़ी लोकें दा कोई कम्म निं रेहा। बड़ा बुरा हाल ऐ महाराज, बड़ा। सारे डिपैंड होई गे इं'दे सड़े दे राशन पर। बस, बिल्कुल। जेह्ड़े डंगर निं खंदे, ओह् राशन दिंदे डिपुएं लोकें गी। बिल्कुल। दिक्खेओ कदी शक्ल ओह्दी। जी। डंगर निं खाई सकदे, लेकिन लोकें गी ओह् देआ दे। और 80 करोड़ आदमी इ'नें एह् बीपीएल करी ओड़ेआ। 80 करोड़। बिल्कुल। बीपीएल दा मतलब ऐ कि बलो पावर्टी। पावर्टी लाइन होई। ओह् बलो पावर्टी लाइन दा मतलब ऐ गरीबी रेखा दे थल्लै, मतलब नुक्करा बैठे दा थल्लै, थल्लै, बिल्कुल थल्लै, गरीब कोला होर गरीब, ओह्दे कोला बी थल्लै। एह् बनाया हिंदुस्तान, एह् बनेआ ना। मजा तां एपीएल बनांदे, अबव पावर्टी, ओह्दे कोला उप्पर आंदे। बनाना, एह् बनाना तुसें, ओह् कैह्दे नै बनना? कम्म है निं, बनना कैह्दे कन्नै? किस चीज़ से बने? जी। बस जब रोजगार ही नहीं, छे यूनिवर्सिटियां जम्मू दियां न, छे दी छे यूनिवर्सिटी वाइस चांसलर आउटसाइडर न। Outsider vice chancellor. बिल्कुल। फॉर your confirmation, Kashmir दियां छे न, बिल्कुल, बिल्कुल। उत्थै होंदे न। उत्थै होंदे न, जी। थुआढ़े आह्ले इत्थै छे। साढ़े इद्धर बी इक गेस्ट आए दे हे। सनाओ, थुआढ़ियां जेह्ड़ी उत्थै केमिस्ट्री दियां अगर 25 पोस्ट, 25 सीट्स न, ते 25 च हून के जां फिजिक्स दियां न, केमिस्ट्री दियां, बायोलॉजी बाटनी न, जां कोई बी कुसै सब्जैक्ट दियां न, अज्ज तुसी लोक उत्थै नंबर इ'यां मिलदे न, बगैर बाह्रों आंदे ना, उं'दा नंबर ही नंबर ऐ, इ'यां नंबर आंदे। फिर उ'नेंगी सारें कोला पैह्लें हौसला कुसी? बाह्र आह्ले बंदे, एह् दूरों आया ऐ। हून बने बसोली आह्ली थोह्ड़ा हॉस्टल ऐ, हून इसी थोह्ड़ा ऐ भद्रवाह, डोडा, किश्तवाड़ आह्लें। बिल्कुल। हून में तां गलाना भ्रावा, एह् जेह्ड़ी यूनिवर्सिटी आई दी ऐ, law university, it should be shift immediate, install करनी चाहिदी कुत्थै? भद्रवाह। भद्रवाह। यस। जी। पुंछ रजौरी बी है यूनिवर्सिटी। जी, जी। हैं? कठुए आह्लें गी नजदीक ऐ, असें कोई प्रॉब्लम नहीं है। जी। अस जम्मू आई सकने आं, we have no problem. लेकिन डोडा, किश्तवाड़, भद्रवाह, बड़े बच्चे उत्थै। उस इलाके दी, ओह् कुत्थै न, संसारी, इश्तिहारी, कब्बन, सौल, कुत्थै न इलाके ओह्? जी। कुत्थै गली पटोली, कुत्थै किरची, कुत्थै सिंगनी, जी। केह्ड़ी जगह न? जी। उस इलाके दे लोक हून जिसलै दबोए इत्थै मचेल माता च, अजें तगर केइयें ते मिले ही नहीं। जी। मिले ही नहीं। मिले ही नहीं। ते सड़कां नहीं बनियां। तीर्थ यात्रा कराओ, रस्ते नहीं बनाओ। बिल्कुल। मतलब रस्ता कोई नहीं होना चाहिदा कुसै गी। जी, जि'यां तुस हून असें गल्ल लाई कि फसल जिमींदारी प्हाड़ें, बाह्न बड़ी ऐ, बांदर बड़े ऐं, कन्नै कन्नै उत्थै चित्तरे बी अजकल होई दे। में अज्ज कोला 20 साल पैह्लें नहीं सुने दा हा, लेकिन ओह् चित्तरे इस करी होए ना, चित्तरा अपनी खुराक आस्तै तुपदा भी कुत्थै जां। हां। हर जेह्ड़ा पक्षी जानवर ऐ, ओह्दी अपनी अपनी खुराक ऐ। जी। ओह् अपनी खुराक गी तुप्पन जंदा ऐ। जी। तुसी ओह्दा इंतजाम नहीं करगे, ओह् जेह्ड़े जानवर आस्ता आस्ता उप्परों जंगल घटदे जाङन, कटोंदे जाङन, बर्बाद होंदे जाङन। जी। ते जिन्नियां सड़कां बनाइयां न, उ'नें सड़कें पर जेह्ड़ा पैसा आंदा कैंपा दा, ओह् सारा उस सड़क पर लग्गना होंदा ऐ, बोथ साइड। जी। और जे अगर 1 कनाल जमीन जंगल दी लेई ऐ, तुसें 4 कनाल देनी होंदी ऐ। बिल्कुल। नेईं दित्ती। नेईं दित्ती। नेईं दित्ती। जंगल घटा दा, जंगल घटा दा ते जानवरें कुत्थै जाना? उं'दी जेह्ड़ी कोई ब्रीडिंग होआ दी ऐ, बधा दे न, कुत्थै जाङन? बांदर ते इ'यां इन्नी स्पीड च बधा दा ऐ, तुस सोची निं सकदे। कि उप्पर रेहा जंगल च कक्ख निं खाने गी। कक्ख निं रेहा। रुंबल, त्रुंबल लब्भी खत्म। ज्हार ज्हार बांदर ओह्दे बड़ें पर ते पिपलें पर ते रुंबलें त्रुंबलें टंगोए दा होंदा हा। हां जी। 500, 100, 200 बांदर। जी। अज्ज है ही निं, बूह्टे बड्ढियै, टुक्कियै बेची ओड़े न लोकें, अग्गां लाई ओड़ियां, फूकी ओड़े न, केह् करगे तुसी? जी, अज्ज दा युवा जेह्ड़ा ऐ, अगर राजनीति च अपना ट्राई करना चांह्दा ऐ, जेह्ड़ा 15 टू 25 साल दा ऐ, ज्यादा ऐ, बड्डी उम्र दा ऐ, निक्की उम्र दा ऐ, साढ़े इत्थै दे प्रेमनाथ डोगरा होरें 62 साल दी उम्र च अपनी राजनीति शुरू कीती ही, पैह्ले बी सार्वजनिक जीवन च रेह्। अज्ज दी 21वीं सदी दा अगर कोई लीडर बनना होऐ तां ओह्दे च केह् क्वालिटीज होनी चाहिदी ते तुस उसी केह्ड़ा रस्ता रिकमैंड करने? में समझना कि राजनीति जेह्ड़ी ऐ, हर आदमी गी आनी चाहिदी, चाहे ओह् ओह्दे च पार्टिसिपेट करे जां नेईं करे। और हर आदमी गी कनूनी जानकारी होनी चाहिदी ऐ, चाहे ओह् वकील ऐ जां नेईं ऐ। बिल्कुल। सिंपल गल्ल। और जिसलै एह् सारी चीजें च, और यूथ जेह्ड़ा ऐ, जिन्ना स्टूडेंट ऐ, जी। उन्न हमेशा पार्टिसिपेट करना चाहिदा हर फंक्शन च, और हर चीज समझने दी कोशिश करनी चाहिदी। लीडर बी बनना चाहिदा, और उत्थै इक अच्छा इंजीनियर बी, अच्छा डाक्टर बी बनना चाहिदा। जी। और बधिया तरीके नै अगर यूथ अग्गें आंदा ऐ, अस ते साढ़ा कैरियर ही स्टूडेंट लाइफ कोला चलेआ। जी। असीं पाठशाला कोई शुरू नहीं कीती। जी, जी। असीं तुस 8, 10, 12 सालें शुरू होई। जी। हां जी। जी, जी। उस जमाने कोला शुरू होई, निक्के निक्के बी झंडे लेई फिरदे रेह् आं। क्या बात है। इनकलाब जिंदाबाद। जी। असें भगत सिंह दे बड़े गाने गाए दे, गलियें च गाए दे, मेरा रंग दे बसंती चोला। जी। हैं? गाने गाने। फिरी में 9वीं, 10वीं पढ़दा रेहा, ते में यूथ लेइयै फिर टोपियां जो पाना, जी। पाइयै, ते फिर ओह् थोह्ड़ी अग्ग लानी, फिर मसाला यूज करना। जी। I did everything. इक चीज होर में एह्दे कन्नै, जी। उस एक्सपीरियंस च केह् ऐ, सारे एक्सपीरियंस कीते, ग्रां दिक्खे, शैह्र दिक्खे, इलाके दिक्खे, जी। देश दिक्खे, विदेश दिक्खे, जी। सारा एक्सपीरियंस आखदा कि बंदे गी हर चीज दा ज्ञान निं होऐ। ओह् इ'यां पॉलिटिक्स च, इ'यां कुसै दे अंडर, कुसै दी इन्फ्लुएंस च ओह् कोई सियासत च आई जा, जां कोई बंदे दा एह्, ओह्दे आशीर्वाद कन्नै जतोई जा, ओह् उस कॉन्स्टिट्यूंसी दा बेड़ा ही गर्क ऐ, उस इलाके दा बेड़ा गर्क ऐ, उस स्टेट दा बेड़ा गर्क ऐ। जे सारे पॉलिटिशियन अगर हर चीज अपने इलाके दे बारे जानकारी नेईं रखदे, जी। ओह् समझ लो, ओह् मुक्क गेआ, इलाका बी मुक्क गेआ, कंट्री बी मुक्क गेई। जी। This is very clear. इस करियै सियासत जेह्ड़ी ऐ, इक इक आदमी गी घर घर दा, राहुल गांधी साहब कश्मीर तो कन्याकुमारी चले, दुनिया दी समझ आई उ'नेंगी। अज्ज डरा दे न भी इ'नेंगी बोलन निं देना, गल्ल निं करन देनी। हून समझ आई सारी, जी। देश कैसा ऐ, देश गी केह् चाहिदा ऐ, हैं? जी, जी। और इन्नी बधिया, में समझना एह् एक्सपीरियंस ऐ। असें अपनी जिंदगी दा, असीं कश्मीर तो कन्याकुमारी निं फिरे, पर इन्ना सफर करी ओड़ेआ, जी। जिन्ना कश्मीर कन्याकुमारी 100 बारी जाना होऐ ना, इन्ना दा सफर करी ओड़ेआ। हां जी, हां जी। बिल्कुल। में इक कॉन्स्टिट्यूंसी च, इक इक नालें पर, इक इक गलियें पर, इक इक घरें पर, में हून बी जेह्ड़ा इलैक्शन लड़ेआ, जी। में बसोहली च, में इक इक घर गेआ, घर जाना, दौड़दे जाना लोकें, भी बाहर आना। जी। में लाल सिंह आया। जी। ते उ'नें बी, मेरे कोई लेडीज ने, में स्याना, मेरे कुसै पैरें हत्थ लाना पेआ। में इन्ना पुछदा रेहा कि मेरा नशान केह् ऐ, उ'नें हत्थ। मिगी सनाओ, कुसै बंदे ने मिगी एह् निं गलाया, मेरा एह् कम्म निं कीता, मेरे एह् निं कीता। मिगी कुसै ने अज्ज तक मिगी क्वेश्चन ही निं कीता कुसै ने भी साढ़ा एह् कैं निं होआ। और ओह् लोक मिगी कन्नै एह् आखना कि नशान केह्, हत्थ, ते फिर लाल सिंह होर कुत्थै गे? एह् केह् ऐ? एह् केह् ऐ? What is this? फिर में, और में सारे घरें गेआ। जी। ते जेह्ड़े घर छोड़ी कुतै बी निं गे। जी। रैली सारें कोला बड्डी में कराना, जलसे में करां, केह् आखां हून? एह् फजूल गल्लां न। जी, बिल्कुल। एह् ते फजूल गल्लां न इसलै। तुसें कोई पिच्छे जाइयै 10, 20 साल, 30 साल, कोई बी इक टाइम पिच्छे जाइयै कोई इक फैसला बदलना होऐ जेह्का तुसें लैता होऐ, ऐसा कोई ऐसी गल्ल होनी जेह्ड़ी तुस सोचने कि में शायद इ'यां कीती होंदी तां इ'यां बैटर होना हा? नो, मिगी कोई अपना गिला निं ऐ। में जो कीता, बैस्ट कीता। में जित्थै बी लड़ेआ, झगड़ा बी होआ, में आखेआ स्हेई कीता। में जिंदगी कोई गलत निं कीता। जी। और एह् गल्ल ऐ, अज्ज में 10-20 साल मेरी उम्र होर पिच्छें होंदी, में कल्ला बड़ा हा इं'दे आस्तै, में कल्ला बड़ा। नेईं। में प्हाड़ियां इ'यां चढ़दा रेहा, मिगी याद ऐ। जी, जी। इ'यां, ते में 14 किलोमीटर, इत्थों दा, एह् 2004 च जिसलै में इत्थों रामबन तो राजगढ़ गेआ, जी। जित्थै में सड़क बनाई दी दोबारा, 14 किलोमीटर ऐ। पैदल। दौड़दा गेआ, जलसा कीता, दौड़दा वापस आया। जी। क्या बात है, चले ना एह्। जी, जी। ते इस करियै उम्र, में गलाना जुआन मुड़ेओ, जी। एह् उम्र ऐ यार। जे इस उम्र च तुस कक्ख निं करदे, चिट्टा खाई लैगे, मोबाइल दिखदे रौह्गे, शराब पींदे रौह्गे, पार्टियां करदे रौह्गे, मौजां मारदे रौह्गे, जी। जिंदगी थुआढ़ी नरक ऐ, गर्क ऐ, बेड़ा गर्क ऐ। जी। बड़ा रोंदा आदमी जिसलै नशे च फसी दा होंदा ना, ते जिसलै उसी होश आंदी बिच बिच, बड़ा रोंदा, लेकिन इलाज निं होंदा। जी। उसी जान निकलदी, में नेईं खां। कि तुसें इक इस चीज दा अनुभव कीता कि डोगरी दे रिलेटेड सवाल ऐ मेरा भाशा गी लेइयै कि डोगरी बड़ी डिग्रेड होआ दी जम्मू डिवीजन च, लोक घट्ट बोलदे जां जेह्का डोगरी बोलदा उसी अनपढ़ समझदा। जदूं दा लाल सिंह ने डोगरी पर हत्थ पाए दा, हां जी। जदूं दा में बोलना, में पैह्ला एमएलए आं, पैह्ला एमपी आं हिंदुस्तान च जिन्नै डोगरी च ओथ लेई। हां जी। में पैह्ला बंदा जिन्नै अपना एड्रेस इ'यै रक्खे दा होंदा। I always Dogra. I proud as Dogra. Dogra race ऐ। इस रेस ने ओह् सरहद कुत्थै ऐ? चाइना तगर पुज्जेआ। बिल्कुल। अस पुत्तर चाइना कोला डरियै नस्सी आ दे हून। बिल्कुल। हून आखा दे, हून दा जर्नल केह् लिखा दा, कोई केह् लिखा दा, केह् होआ दा, कताबां लखोई गेइयां। लोक जान देई ओड़दे रेह् न, मरी जंदे रेह् न। साढ़े डोगरे दा करैक्टर ऐ। मैं चाहे हिंदू ऐ जां मुसलमान ऐ, एह् निं सोआल ऐ। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। डोगरा ऐ, डोगरा रेस ऐ, डोगरा राजपूत निं ऐ, डोगरा ब्राह्मण निं ऐ, डोगरा महाजन निं ऐ, डोगरा सारे न। जियोग्राफिकल आइडेंटिफिकेशन ऐ, जी, जी। और तुसें पता, 90 लक्ख डोगरा ऐ, फ्राम जेह्ड़ा कांगड़ा और एह् पठानकोट, गुरदासपुर, हुशियारपुर और जम्मू, 90 लैख ऐ, 90 लक्ख ऐ। एह् पापुलेशन ऐ। और एह् पापुलेशन ऐ, कदें इ'नें जंग निं हारी। और डोगरा भाई ऐसी फौज ऐ, पैह्ले लड़ाई लड़दे ते पैह्ले सोचदे, ते लड़ाई दे बाद बी सोचदे, हमेशा एह् कामयाब रौंह्दे। गोरखा बड़ा योद्धा ऐ, ना मारदे सोचदा, ना मारने बाद सोचदा। बिल्कुल। हैं? बिल्कुल। उं'दी इन्नी सोच ऐ, इस करी कदें-कदें हारी जंदा, कदें-कदें मरोई जंदा। पंजाब आह्ला इक बारी मारी ओड़दा, आखदा, "में की कर छड्डेआ?" बिल्कुल। बाद च सोचदा। साढ़ा डोगरा ऐ, एह् प्राउड ऐ कि डोगरा लड़दे बारी बी और लड़ाई दे बाद बी। इस करी डोगरा रेजिमेंट, डोगरा फौज तां कामयाब रेही, कुत्थै पुज्जी? बिल्कुल। इन्नी हारी फौज। अंग्रेज डरी गे। अंग्रेजें महाराज गुलाब सिंह गी आखेआ, "जोरावर गी रोको।" ओह् सोचा दा भी घेरदा घेरदा इ'यां आ दा चीन आह्ले पासै, इ'यां आइयै दोबारा अंग्रेजें कड्ढियै इ'यां निं कड्ढी ओड़ेआ कल्ला। ओह्दे बाद उं'दी डैथ होई उत्थै, उं'दा अटैक होई गेआ, धोखे नै मारेआ उ'नें। ते सोआल एह् कि और डोगरें दा करैक्टर ऐ, डोगरे डोगरे न, डोगरें सरहदां बनाइयां। अज्ज डोगरें गी अपनी जमीन नेईं। बिल्कुल। अपनी जमीन, साढ़ी जमीन किसकी? बिल्कुल। असें, साढ़ी अपनी जमीन केह्ड़ी, ओरिजिनल कुत्थों दे असीं? साढ़ी ओह् जमीन साढ़े हत्थों जा दी। कनून बनी गे साढ़े खिलाफ, बिल्कुल। डोगरें दे खिलाफ। साढ़ी भाशा गी लताड़ी ओड़ेआ। असें डोगरा लैंग्वेज लागू करवाई रलियै जम्मू दे सारे डोगरें, हैं? ते जिसलै उसी फैसिलिटी देने दी बारी आई, मतलब निं ऐ। इस करी जिन्ने लोकें कुर्बानियां दित्तियां, अज्ज थुआढ़ा जिन्ने साढ़े हेरिटेज न, सारे खत्म होई गे न। खत्म कीते गे न। एह्दे पिच्छे बड़ी साजिश ऐ। ठीक ऐ, अच्छा, ठीक, मेरा बस लास्ट थुआढ़े कन्नै एह् सवाल ऐ, तुस जेह्ड़े साढ़े दर्शक न, जेह्ड़े, मेरा फोकस डेफिनेटली अ'ऊं युवा उप्पर फोकस करना चाह्न्नां, उं'दा इक लास्ट मैसेज जेह्ड़ा तुसें देना होऐ कि में सारे युवां गी और पूरे समाज गी एह् आखङ, सारें कोला इंपार्टेंट ऐ अपने संस्कारें पर आओ। और मां प्यो अपने बच्चें पर संस्कारी बच्चे पैदा करो, जे अग्गें उ'नें देश बचाना ऐ, नेईं ते नशा नुशा, क्योंकि उ'नेंगी पता निं रेह्दा ऐ। दूआ नंबर, स्कूल जेह्ड़े न, जिन्ने बी हैन, टीचर जेह्ड़े न, ओह् जेह्ड़ा मां प्यो निं कम्म करी सके, ओह् करन, ताकि बच्चा जेह्ड़ा कुतै गंदी जगह निं जा। छड़ा पढ़ने पर, पढ़ाने पर निं जोर ऐ, एक्टिविटीज़, अच्छी एक्टिविटी, अच्छे कम्म चलाया जा। और युवा गी में गलाना चाह्न्नां, प्लीज़, मेरी रिक्वेस्ट ऐ, एह् थुआढ़ा वक्त ऐ, थुआढ़ी जनरेशन दा बहुत माड़ा हाल होना अगर तुसी इसी कवर निं कीता। मिगी उम्मीद ऐ कि तुस बड़ी जल्दी अपने आप गी ठीक करियै, और जेह्ड़े ठीक न, दूएं गी ठीक करो, अपने दोस्तें गी समझाओ, जेह्ड़े बिगड़े दे न, उ'नेंगी समझाओ। सारे अगर रली मिलियै तुस चलगे, में समझना बेस्ट जिंदगी होग, अच्छी जिंदगी होग, और अच्छी लाइफ, प्रॉस्परस लाइफ होग। प्रॉस्परस लाइफ दा एह्, जिन्ना मर्जी पैसा ऐ, घर च बंदे शराबी, कबाबी, नशेड़ी, एह्दे च न, हैं, नारकोटिक, नारी नारकोटिक, क्या नांऽ पेई गेआ। एह्दे किन्ने वैरायटीज न, उ'नें कि'यां कि'यां समझाना बंदे गी, उं'दे नांऽ पाई ओड़े दे ना, कि बंदे गी पता निं लगदा, कुसै गी कृष्णा करियै बोलदे, हैं, कुसै नशे दा नांऽ पाए दा, तां बी कोई पता लग्गे केह् गल्ल ऐ। कोई बटन बोलदे, हैं, कोई कुछ बोलदे, नांऽ ऐसे पाई ओड़े। हून गौरमेंट गी समझना मुश्कल ऐ, इस करियै गौरमेंट उत्थै जाए जित्थों नशा आ दा ऐ, बंद कराए, स्टाप करे, साढ़े बच्चें गी बचाए, भविष्य बचाए, इं'दे बारै सोचे, अपने बारै घट्ट सोचो, घट्ट ध्यान देओ, समाज पर, देश पर ध्यान देओ। और यूथ सारा यूनाइट होऐ, सारे स्टूडेंट यूनाइट होन, और यूनाइट होइयै इक जंग लड़ो, जेह्ड़ी जंग पैह्लें अपने कन्नै लड़ो, में इक अच्छा इंसान कि'यां बनी सकना, बधिया इंसान कि'यां बनी सकना, सारें कोला इंपार्टेंट। उच्चे पद पर जाना कोई बड्डी गल्ल निं ऐ, लेकिन अच्छा इंसान होना सारें कोला इंपार्टेंट ऐ। ओह् कदूं बनना ऐ, ओह्दे आस्तै में रिक्वेस्ट करङ सारें गी। और मिगी उम्मीद ऐ साढ़े नौजवान बच्चे बधिया तरीके नै तरक्की बी करनगे, पढ़नगे। मेरी दुआ ऐ, मेरी दुआ ऐ मेरे सारे जम्मू कश्मीर दे बच्चे, जम्मू दे बच्चे, सारे बच्चे इ'यां अच्छी जिंदगी और बधिया बच्चे बनन, टापो टाप। वैसे खूबसूरत न, स्मार्ट न, बधिया न, हैं, बहादरें दी औलाद ऐ। ते में चाह्न्नां कि उसी मेंटेन कीता जा। धन्यवाद। जय हिंद, जय डुग्गर, जय डोगरा। Thank U Lal Singh ji, तुसें अपना कीमती टाइम असेंगी दित्ता। Thank you so much.